ସମସ୍ତଙ୍କୁ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ନମସ୍କାର ଜଣାଏ। ପ୍ରଭୁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ବାହୁଲ୍ୟ ରୂପେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆଉ ଆଜିର ଏଇ ସମୟ ଆମ ପାଇଁ ବିଶେଷ ସମୟ ଅଟେ, କାରଣ ଆମେ ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁଙ୍କ କତିକି ଆସୁ परमेश्वर वाक्य द्वारा आम सहित कथा हुंती से कथा है परमेश्वर नाम स्तुति हो। आज वाक्य रु छोट विषय देखा आम निहाती दरकार दिन मानक मस्त दयाकर खोलतु आपण मैंने जिहोशुआ तार 14 पर्व 8 पद। जिहोशुआ 14 पर्व तार 8 पद। तथापि मोहर जो भातृगण मोर संगे जाइथिले सेमाने लोकमानंक हृदय तरलाई पकाइले, मात्र मु संपूर्ण रूपे सदाप्रभु मोर परमेश्वरंकर अनुगत हेली। एइटी हम देखुछु जने लोकर उक्ति बाइबल देखिबे अनेक विषय अनेक स्टेटमेंट गुडा देखिबे। बाइबल पढ़िबा समय आपण विभिन्न भाव में पढ़ंतु बाइबल रे को प्रश्न कोन अछि प्रतिज्ञा कोन अछि एइटी हम जने व्यक्तिंकर स्टेटमेंट देखुछु आउ तांकर स्टेटमेंट अचंबित करे से कौन बोली कहउछंती। जदि आपण 7 पद 8 पद देखिबे, मोर 40 वर्ष बयस रे सदाप्रभु को सेवक मोसा देश अनुसंधान करिबा पई कादेश बर्निया ठारू मते पठाइथिले, तने मु अपना मन रे जा थिला तदनुसारे तांको संवाद आनी देली। तथापि मोर जो भातृगण मो संगरे जाइथिले सेमाने लोकमान हृदय तरलाई पकाइले, मात्र मु संपूर्ण रूपे सदाप्रभु अपना परमेश्वर अनुगत होइथिली। से कौन कहउछन्ती मु संपूर्ण भाव रे सदाप्रभुंकर अनुगत होइथिली। आपण जदि एनएलटी वर्जन रे देखिबे तांको स्टेटमेंट केन लिखा अछि फॉर माय पार्ट से कहउछन अन्य माने कौन कहले जाय से नहीं। यदि आपण एनएलटी वर्जन देखिबे बाइबल रो लिखा अछि फॉर माय पार्ट आई होल हार्टेडली फॉलोड द लॉर्ड माय गॉड। अन्य माने तो पार्ट कथा मु कहि परिबि नहीं। फॉर माय पार्ट मो पक्षर मु कौन कली आई होल हार्टेडली फॉलोड द लॉर्ड माय गॉड। मोर प्रभुंकर संपूर्ण भाव रे मु अनुगत थिली। रे किए कहउछंती एटा कालेब कहउछंती। कालेब मु दिने बसी भाबुतिली जे बाइबल रो ना गुडा विषय भाबिला बेले को मते कालेब नाटा टिके अखारुआ लागिला। काहे कि कालेब शब्द रो अर्थ भलो शब्द नुहे। कालेब को कोन कालेब शब्द रो अर्थ कोन कुकुर। कालेब शब्द रो अर्थ कोन कुकुर। माने को बापा माँ तार छुआ को कुकुर बोली ना दबो। सुवार्ता सिस्टर कोई अपने बच्चे को कुत्ता बोलेगा क्या? नहीं ना। तो यहाँ लिखा गया है उसका नाम कालेब है। कालेब नाम अर्थ कौन कुकुर। मु दिने भाबुतिली कौन एक ना गोटे बाइबल केतना ना गुडा देखिबे आपण आचंबित लागिबो। केतना भलो ना देइछंती केतना दुर्बल ना गुडा देइछंती। आजिकल हमें बाइबल रो ना दउनु हमको टीवी सीरियल तो हो गलानी ना। से टीवी सीरियल देखि ना दे दोछु हमें कारना गुनगुन मौसमी फुसफुस टुनटुन एई भलिया ना गुडा जतिक वेराइटी ना आसुची सीरियल रे से गुडा कामे देई थाउछु। आ बहुत खुशी मद अछु जे मोर छुआरो ना नुआ सिनेमा आसिला से सिनेमा हीरो रो ना गुड देई थाउछु। केजन मझिरे डायना बोली ना देले छुआ मानकर तो देइछन खराब भाबिबेन हैला देइछन कोन करबा। डायनाटा ओने क्रिश्चियन ना नुहे हैला एटा ओने देवी रो ना गोटे देवी रो नाटा डायना। तो जदि आपनकर छियो भितरे से देवी जदि प्रकट हेले सेते केई दाइने आपन देता तो डायना बोली ना देइछथि। से कोइ बारे रे मोर ना तो एटा मुडी के ता भितरे पसिबे बोले से डायना बोलिया होतु। देखिए ना को धरिकी चरित्र थाए ना रे चरित्र रिफ्लेक्ट होता है। चरित्र अनेक देखिए तो ना देवा समय में बहुत केयरफुल हेबा दरकार। आजिकार नामकरण नहीं तथापि मैं आपको कहूची जे ना देवा समय आमे बहुत केयरफुल हेबा दरकार जे आमे कोन ना दउछ हमर पिला मन को। एडी दिया जाय छी कोन कालेब
ଟିକେ ପଢିବେ ମସ୍ତ ନା ବୋଲିଲା ବେଳକୁ ଟିକେ ମନେ ପଡୁଛି। ଆଦି ପୁସ୍ତକ 4 ପର୍ବ 2 ପଦ। ଆଦି ପୁସ୍ତକ 4 ପର୍ବ 2 ପଦ। ଏଥିଉତାରୁ ସେ ହେବଲ ଅର୍ଥାତ୍ ଅସ୍ଥାୟୀ ନାମକ ତାହାର ସହୋଦରକୁ ପ୍ରସବ କଲେ। ହେବଲ ମେଷପାଳକ ଓ କଇନ କୃଷକ ଥିଲେ। କଣ ଲେଖା ଯାଉଛି? କଇନ ନାମର ଅର୍ଥ କଣ? ଲାଭ। ହେବଲ ନାମର ଅର୍ଥ କଣ? ଅସ୍ଥାୟୀ। ହେଲା, ବାପା ମା ଯଦି ପୁଅର ନାଁ ଅସ୍ଥାୟୀ ଦେବେ, ସେ କୁଆଡେ ସ୍ଥାୟୀ ହେବ? ନା ଗୋଟେ ଦେବେ ଅସ୍ଥାୟୀ ବୋଲିକରି। ଜଣେ ଛୁଆ ଜନ୍ମ କଲେ କେତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛି, ମୋର ପୁଅ ଡକ୍ଟର ହବ, ଇଞ୍ଜିନିୟର ହବ, ମୋର ବୁଢା ବୁଢୀ ବେଳ ସମ୍ଭାଳିବ, ମୋର ବଂଶ ଚଢେଇ ନେବ, ମତେ ମୁଖାଗ୍ନି ଦେବ, ମତେ କଣ କରିବ, ମୋର ନାଁ ଉଚ୍ଚା କରିବ। ଏଇଠି ବାପା ମା ଦଉଛନ୍ତି କଣ? ହେବଲ। ହେବଲ ବୋଲେ କଣ? ଅସ୍ଥାୟୀ। କଇନ ବୋଲେ କଣ? ଲାଭ। ବହୁତ ଲାଭ କରି ପକାଇଲେ ଆଉ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ନା ଗୁଡାକ ଦେଖନ୍ତୁ କେମିତିକା ନା? ଅସ୍ଥାୟୀ। ୟାର ନା କୁକୁର। କିନ୍ତୁ ବାଇବଲରେ ଆମେ ଦେଖୁଛୁ, ଆଜି ମୁଁ ସେଇ କ୍ୟାରେକ୍ଟର, ସେଇ କାଲେବ ବିଷୟରେ କିଛି କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, କାରଣ କାଲେବଙ୍କର ସେ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ବହୁତ ଆଚମ୍ବିତ କରେ। ସେ କହୁଛନ୍ତି, ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୃଦୟରେ ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆନୁଗତ୍ୟ ଥିଲି, ମୁଁ ତାଙ୍କୁ ଫଲୋ କଲି ହୋଲ ହାର୍ଟେଡଲି। ତାର ମାନେ କଣ ଆଜି ଟିକେ ଆମେ ଚିନ୍ତା କରିକି ଦେଖିବା। ଯଦି ଆପଣ ଦେଖିବେ ଆଦି ପୁସ୍ତକ 5 ପର୍ବ 28 ପଦ ଟିକେ ଦେଖିବେ। ଆଦି 5:28। ଲେମକ 182 ବର୍ଷ ବୟସରେ ଏକ ପୁତ୍ର ଜାତ କରି ତାହାର ନାମ ନୋହ ସାନ୍ତ୍ୱନା ଦେଲେ। ନୋହ ନାମର ଅର୍ଥ କଣ? ସାନ୍ତ୍ୱନା। କେତେ ଜଣ ସାନ୍ତ୍ୱନା ବୋଲି କୁହନ୍ତି, କେତେ ଜଣ ସମାଧାନ ବୋଲି କୁହନ୍ତି। ହେଲା, ତାର ନାଁ କଣ? ସାନ୍ତ୍ୱନା। କେତେ ବଢିଆ ନାଁ ଦେଖନ୍ତୁ, ସାନ୍ତ୍ୱନା। ସେ ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ, କେତେ ସୁନ୍ଦର ନାଁ ଦିଆଯାଉଛି। ଯଦି ଆପଣ ଦେଖିବେ ଆଦି ପୁସ୍ତକ ତାର 30 ପର୍ବ 24 ପଦ ଟିକେ ଦେଖିବେ। ଆଦି 30:24। ଏଣୁ ସେ ତାହାର ନାମ ଯୋସେଫ ବୃଦ୍ଧି ଦେଇ କହିଲା, ଯୋସେଫ ସଦାପ୍ରଭୁ ନାମର ମତେ। ଅର୍ଥ କଣ? ବୃଦ୍ଧି। ବଢିଆ ନାଁଟା ଦେଖନ୍ତୁ, ନାଁଟା ରିଫ୍ଲେକ୍ଟ କରେ। ତାକୁ ବୃଦ୍ଧି ବୋଲି ଦେଲେ, ସେ କୋଉଠି ଯେ ବୃଦ୍ଧି ହଉଛି? ମିଶରରେ ଯାଇ ବୃଦ୍ଧି ହଉଛି, ନିଜର ଜାଗାରେ ବୃଦ୍ଧି ନାହିଁ, ନିଜର ପ୍ଲେସରେ ବୃଦ୍ଧି ନାହିଁ। ସେ କୋଉଠି ବୃଦ୍ଧି ହଉଛି? ବିଦେଶରେ ଯାଇ ବି ବୃଦ୍ଧି। କେତେ ବଢିଆ ବିଷୟ ଦେଖନ୍ତୁ। ତାକୁ ନାଁ ଦେଉଛି, ତୁମେ ଯୋସେଫ ହୁଅ, ତୁମେ ବୃଦ୍ଧି ହୁଅ। ଲେଖା ଯାଉଛି କଣ? ଆଦି ପୁସ୍ତକ ତାର 49 ପର୍ବ 23-24 ପଢିବେ। 22-23 ପଢନ୍ତୁ, 22-23 ପଢନ୍ତୁ। ତହିଁରେ ସେ ହଁ, ଯୋସେଫ ଫଳଦାୟୀ ବୃକ୍ଷର ପଲ୍ଲବ, ସେ ନିର୍ଝର ଯୋସେଫ ଫଳଦାୟୀ ବୃକ୍ଷର ପଲ୍ଲବ, ସେ ନିର୍ଝର ନିକଟସ୍ଥ ଫଳଦାୟୀ ବୃକ୍ଷର ପଲ୍ଲବ ସ୍ୱରୂପ। ବାଃ, କି ସୁନ୍ଦର ଲାଗେ ମୋ ପ୍ରିୟ। ଯୋସେଫ ନାମ ହଉଛି ବୃଦ୍ଧି, ସେ ଫଳଦାୟୀ ବୃକ୍ଷର ପଲ୍ଲବ ଅଟେ, ସେ ନିର୍ଝର ନିକଟସ୍ଥ ଲୋପିତ ବୃକ୍ଷ ଅଟେ। ଯୋସେଫ ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଯୋସେଫର କ୍ୟାରେକ୍ଟର କେମିତି ରିଫ୍ଲେକ୍ଟ ହଉଛି। ସେ ଅପମାନିତ ହଉଛନ୍ତି, ଅପଦସ୍ଥ ହଉଛନ୍ତି, କାରାଗାରକୁ ଯାଉଛନ୍ତି, ବିକ୍ରି କରାଯାଉଛି, ତଥାପି ସେ ଫଳ ଫଳୁଛନ୍ତି। କି ସୁନ୍ଦର ନାମ। ଆପଣ ଦେଖିବେ ବାଇବଲରେ ବିଭିନ୍ନ ନାମ ଦିଆଯାଉଛି। 35 ପର୍ବ ଆଦି ପୁସ୍ତକ 35:18 ଟିକେ ଦେଖିବେ। ତଥାପି ସେ ମଲା, ପୁଣି ପ୍ରାଣ ତ୍ୟାଗ ସମୟରେ ପୁତ୍ରର ନାମ ବିନୋନି କଷ୍ଟଜାତ ପୁତ୍ର ରଖିଲା। ମାତ୍ର ତାହାର ପିତା ତାହାର ନାମ ବିନ୍ୟାମିନ ଦକ୍ଷିଣ ହସ୍ତ ପୁତ୍ର ରଖିଲେ। ତାର ନାଁ କଣ ଲେଖିଲେ? ବିନୋନି, କଷ୍ଟ ଜାତ ପୁତ୍ର। ମୁଁ କଷ୍ଟରେ ଆକୁ ଜାତ କରିଛି, ବିନୋନି। ତାର ବାପା ତାର ନାଁ ଟିକେ ପରେ ଚେଞ୍ଜ କଲା। କାହିଁକି ନାଁ ଦେଲ, ଟିକେ ଭଲ ନାମ ଦେବା ବୋଲି ପରେ ଚେଞ୍ଜ କଲା। କିନ୍ତୁ ଯେ ଦେଇକରି ମଲା, ସେ ଅରିଜିନାଲ ନାଁଟା ଦେଇକି ପଳେଇଲା ସେ। ଆଉ ଏଟା ମୋର କଣ? ଏଟା ବିନୋନି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ନାମ ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅଟେ। ଅନେକ ଥର ଆମେ ନାମ ଗୁଡାକ ବେଶୀ ଗୁରୁତ୍ୱ ଦଉନାହୁଁ, କିନ୍ତୁ ବାଇବଲରେ ନାମକୁ ମଧ୍ୟ ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଛି। ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମର ସ୍ତୁତି ହଉ, ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମର ଗୌରବ ହଉ। ଆଜି ଏ ନାମ ଗୁଡିକ ଷ୍ଟଡି କରିବା ସମୟରେ
आमे गुडे विषय जानी पारुछु। प्रभु आमान को अनुग्रह करंतु आज वाक्य ध्यान करबा समय रे हमरो ध्यान रो विषय भिन्नटा अटे। आमे जा आज ध्यान करूछु आज आमे कालेबन को विषय आमे ध्यान करूछु। प्रभु को नाम रो स्तुति हो, प्रभु को नाम रो गौरव हो। आपण जानि छथि आउ जण को नाम कोन देथिले हीन गौरव। कोठी लेखा अछि प्रथम सामुएल 4 पर्व 21 पदरे जनकर नाम दिया जाछि कोन हीन गौरव। माने गौरव चली गला। माने केमिति ना गुडा को मु कहिबा पई चाहे जे आज आमे कालेबन को विषय स्टडी करिया पई जाउ। कालेब कालेब कोन बोली कहउछंती पुनी तर आमे सा स्टेटमेंट को जिबा। जियोसो 14 पर्व तार 8 पद। तथापि मोर जो भातृगण मो संगरे जाइथिले से माने लोकमान हृदय तरलाई पकाइले, मात्र मु संपूर्ण रूपे सदा प्रभु मो परमेश्वर अनुगत थिली, अनुगत हेली। माने होल हार्टेडली मु प्रभु को फॉलो कली। मोर हृदय विभक्त नथिला। जदि आपण देखिबे गणना तार 13 पर्व 30 पद। तहिरे कालेब मोसांक पक्षरु लोकमानंकु ख्यात करी कहिले, आस आम्भे माने एका बेळके उठी जाई ताहा अधिकार करू, ताहा परास्त करिबाकू आम्भ मानकर यथेष्ट बळ अछि। तापरे मात्र जेउ लोकमाने तांको सहित जाइथिले सेमाने कहिले, आम्भे माने सेही लोकमानंक विरुद्धरे जाई न पारू, कारण सेमाने आम्भ मानंक ठारू बलवान। एही रूपे सेमाने जेउ देश अनुसंधान करिथिले, इस्राएल संतानगण निकटरे सेही देशर अख्याति करी कहिले, आम्भे माने जेउ देशरे मध्य देई अनुसंधान करिबाकू जाइथिलु, सेही देश स्वनिवासी मानंकु ग्रास करे। पुणी तही मध्यरे आम्भे माने जेते लोकंकु देखिलु, सेमाने बड़ डेंगा। आउ से स्थान रे आम्भे माने महावीरजात अनाकर संतान महावीरगण को देखिलु। आउ आम्भे माने आपण मानक दृष्टि रे फड़िंग परि हेलु और सेमानक दृष्टि रे मध्य से रूप थिलु। कोन मोर प्रिय भाई बणी माने गोटे मेजॉरिटी आसी कहउछथि कोन से माने बहुत विक्रमी, ताको सामना रे हमें सामना करि परिबा नाही, ताको पाखरे हमर बळ अंटिबो नाही, सर बहुत डेंगा, ताको पाखरे हम झिंडिका बलिया देखा गलु, फड़िंग बलिया देखा गलु, हमें परिबा नाही। गोटे फुल मेजॉरिटी से माने का नाही, से माने गोटे दल भी तैयारी कले। प्रिय भाई भौणी माने किंतु कालेब कोन बोली कहउछथि 30 पदरे, तोरे कालेब मोसांक पक्षरे लोकमान को ख्यात करी कहिले, आस आम्बे माने एका बेले उठी जाई ता अधिकार करू, ता परास्त करिबा पई आम्भ मानक यथेष्ट बळ अछि। अरे भाबी देखंतु गोटे मेजॉरिटी कहउछथि हबो नाही बोली। आजिर समय मध्य सेवा कार्य रे मिनिस्ट्री रे अनेक स्ट्रेटेजी आसुची नाही, इम्पॉसिबल इम्पॉसिबल हबो नाही। किंतु मु कहिबा पई चाहे गोटिए कालेब दरकार। आज आपण मान बसिबा समय में कहिबा पई चाहे प्रभु को बेसी लोक दरकार नाही, प्रभु को गोटिए कालेब दरकार, जे प्रभु को पक्षरे ठिया ही कर कहिबो आम्भ मानकर यथेष्ट बळ अछि, आमे सामना को देखि दखल करि पारि। आपण मान को दाऊदंगर कथा मने थिबो, मु कहू नै सेटा। गलिया सामना रे देखुची ए छोट छुआटा, हां छोट छुआटा, से असुर भलिया, ता आखिरे दुसुबिले सानो छुआटा। से कहू रे तू मते कोन भाबी के आसिलु। राजा भी कहू तू जाई पारबु ने रे बाबू, तू तो ए ड्रेस भी पिंदी जाई पारुनु, ए टपर तोर मुंडरे पूरा हली जाउची, मो ड्रेस हो नै, बूट उगला ही जाउची। हैं तू सांजुआ भी पिंदी पारुनु, तू कि धरी भी पारुनु, तू केमिति जीवु। से कहउछन महाराज आपण बेसी व्यस्त हुंत नै, मु या थारु भयंकर टामन को मारिची। ये तो टिके मनीष भलिया अछि, से तो पशु गुडा को मारिची, मु सिंह को मारिची, मु भल्लुक को मारिची, ये तो गोटे भलिया हबो। आपण वरिड हुंतु नै। मोर कहबार अर्थ प्रिय भाई बहन मारे, जो माने परमेश्वर को देखंती जने परिस्थिति को देखंती नै। हालेलुया। जो माने परमेश्वर को देखंती से माने परिस्थिति को देखंती नै, परिवेश को देखंती नै, परिवेष्टनी को देखंती नै। जो माने अपना परमेश्वर को जानती से माने बलवान हेबे, से माने बलवान, समस्त बलवान हेबे बोल लिखा जाउनी। जो जानती कालेब कोन
परमेश्वर को से जानिबा लोक, परमेश्वर आत्मा पाइबा लोक। प्रिय भाई भौणी माने प्रभु मान को अनुग्रह करंतु आज ये वाक्य को टिके बुझीबा पई चेष्टा करिबा। से कौन कहउचंती मु संपूर्ण हृदय सहित, कारण आज समय आप देखिए चारिआडे गोटे डिसोबिडियंस स्पिरिट देखिए मिनिस्ट्री रे सब क्षेत्र रे। तो एमिते समय गोटे बड़ मेजोरिटी अछंती जे माने निरुत्साह करिबा पई, सेवा निमंते निरुत्साह करिबा पई। आमे भाबुछु कोन मु जो सेवा करिबी मते केही निरुत्साह न करंतु। स्वामी जदि पदे कहीदेले निरुत्साह, प्रचार कला को किए पदे कहले निरुत्साह, भांगी पड़ुछु। आज्ञा मु एते माने मोर समय बाहर करी सेवा करूछि आज्ञा, मो तो किछि पाउ नै, तथापि मते से काई केमती कहले। मोर प्रिय भाई बहन माने से कहि नांती जे तो सेई लोकटा प्रभु को अधीनतार नांती, शैतान तार देकी आपन को डिस्करेज करूछि। शैतान जदि पितर को यूज करि पारिबो, भाभी देखो तो शैतान जदि पितर को यूज करि पारिबो आउ का को यूज करि पारिबो नै, का को यूज करि पारिबो नै। प्रिय भाई बहन मान आपन मान कहिबा पई चाहे आज खाले हमको कहिबा पई चाहंती जे से संपूर्ण हृदय सहित सदा प्रभु को अनुगत थिले। बेले बेले मैं भाबू जे एकला मो केमति आगु को बढ़ी पारिबी, मु जने लोक केमिति आगो को बढ़ी पारिबी, मो दे कोन एटा हेई पारिबो कि, एटा इम्पॉसिबल, मो दे संभव न, यस हेई पारिबो। हमर जने कवि से कहिसंती विश्व कवि रविन्द्रनाथ टैगोर से कौन बोली कहिथिले, जदि तो डाक सुने केउ ना आसे तबे एकला चलो रे, जदि तो डाक सुने केउ ना आसे तबे एकला चलो रे, जदि तुमरो डाकरा सुनि के आसु नांती एकुडिया चलो। मोर प्रिय भाई बोली माने कालेब सहित केही नांती, कालेब को इनकरेज करिबा लोक केही नांती। आज हुए तो आपन को घरे, आपन को मिनिस्ट्री रे, आपन को पछरे केही इनकरेज करिबा पई नांती, किंतु मु कहिबा पई चाहे जतले केही इनकरेज करिबा पई न थांती, आपन निजे निजे को इनकरेज करंतु। डिमोरालाइज होंतु नै, भागी पड़ंतु नै, निरुत्साहित होंतु नै। कालेब कोन कहउछंती, मु अन्य मान को कथा मु कहि परिबि नै, किंतु मु संपूर्ण भाबरे प्रभु को अनुगत छिले। देखिबे सेई पदटा काढिबा दिके जियोसुआ तारो 14 पर्व खोलंतु समस्ते, तार 8 पद लिखा जाउछि। मात्र मु संपूर्ण रूपे सदा प्रभु मोर परमेश्वर को अनुगत थिली। तापर देखिबे 9 पद शेष लाइन रे, जेतु तुमे संपूर्ण रूपे सदा प्रभु अब परमेश्वर को अनुगत होई अछो। तापर 14 पद शेष लाइन रे, से संपूर्ण रूपे सदा प्रभु इस्राएल परमेश्वर को अनुगत होइथिले। जने लोक विषय बारंबार एक गोटे टेस्टिमनी दिया जाउछि जे सीए संपूर्ण रूपे प्रभु को अनुगत्य होइथिले। म आज पचारिबा पई चाहे आपण संपूर्ण हृदय रे, आमे खाली गाउछु पूरे मन से स्तुति करूं, पूरे दिल से। मोर प्रिय भाई मान खाली गीत लगा पूरे दिल से, पूरे मन से, किंतु वास्तव में संपूर्ण हृदय सहित प्रभु को पछरे चले कि, प्रभु को कथा माने कि, प्रभु को शिरोधार्य करे कि, प्रभु को इच्छा पूरा करबा पे बाहरी आसे कि। आज समय देखिबे गोटे पदटा आपण माने पढ़ी चंती खोलिबे, उपदेशक समस्ते बाहर करंतु से पदटा को अंडरलाइन करि थान। उपदेशक 10 पर्व तार 1 पद, मला माछी गंध बणिकर सुगंधि तैल दुर्गंध करि पकाए, तद्रूप अल्प मूर्खता ज्ञान और संभ्रम ठारू अधिक भारी। हाँ कौन मला माछी। आज समय गुड़े जगह आप मला माछी गुड़ाक देखिए, मिनिस्ट्री रे भी मला माछी देखिए। ये मला माछी कौन करिवो, आपन को मिनिस्ट्री को स्पॉइल कर दो। ये मला माछी जोटी पड़ू, गोटे बिरियानी रे जदि मला माछी देखले खाइबे कि बिरियानी। तो अपन चर्च रे भी मला माछी को देखिबे, मिनिस्ट्री रे मला माछी को देखिबे। केबे स्टडी करबा मला माछी कौन हैला, ए मला माछीटा कौन दिन स्टडी करबा।
प्रिय भाई भौणी मान मोर कहबार उद्देश्य कौन अटे जे मला माछी को देखिबे जो लोक मिनिस्ट्री को संग्रह करू नाही से छिन्न भिन्न करबा लोक अटे जे बुणु नाही से उत्पादन करबा लोक अटे कारण सेवा कार्य फैशन नुह सेवा कार्य अछि पैशन फैशन नुह टीवी सामना रे स्क्रीन सामना रे स्टेज रे टिके भलो ड्रेस पिंदी की भलो सूट पिंदी की चुटी फुटी छाड़ी दे की लिपस्टिक लगाई दे की तापर टिके टाई मारी दे के सूट बूट मारी के भलो कॉस्टली ड्रेस पिंदी के गोटे बूट गोटे भलोडा पिंदी के स्टेज रे ठिया आइ देले ओ वंडरफुल मिनिस्ट्री बोल बात नहीं एमान मला माछी गुडा काहे कि सेवा का जो फैशन नुह सेवा का जो पैशन तो एई मला माछी गुडा जब सेवा का जो आसंती अन्य मान को निरुत्साहित करंती अन्य मान को डिस्करेज करंती थट्टा करंती परिहास करंती हे अज्ञान करंती तो ए मला माछी गुडा हम सावधान रहिबा दरकार तो परमेश्वर देवा को जाउचंती कोन दुग्ध मधु प्रवाहित देश एई बाकी जन आसी कोन कहउचंती नाई आमे जाई परिबा नाही से अधिकार करि परिबा नाही आमे फोडिंग भलिया देखा गलु से बहुत डेंगा गुडा को असुर गुडा को हमर बापा काल रे देखिनु आमे पारुनु बोले तुमे पारिबो कि आमे जीवा दरकार नै दखल करिबा दरकार नाही किंतु प्रिय भाई भौणी माने कालेब कहउचंती किछि चिंता करो नाही आमे दखल करि परिबा आमे अधिकार करि परिबा किए कहि परिबो जे संपूर्ण हृदय रे प्रभुंकर अनुगत्य होई परिबो केवल सेही कहि परिबो जे होल हार्टेडली प्रभु को फॉलो करिबो सेही लोक ही कहि परिबो प्रभु आमान को सहायता करंतु आज आमे जो सबरे बसवास करछु प्रिय भाई बणी माने लोक माने एकेडमिक पाई बहुत वरीड मटेरियल थिंग्स पाई बहुत वरीड पॉलिटिकल वर्ड पाई बहुत वरीड लोक ताई एक्सीलेंट हेबा पाई जाउछन ट्राई करूछंती कठिन परिश्रम करछंती नाइ केमति मोर एकेडमिक करियर केमति बहुत सॉलिड होबो केमति मो मटेरियल विषय लाभ करबी केमति मो पॉलिटिकली पूरा हाई स्टेज को जीबी किंतु आमे स्पिरिचुअल विषय पाई आमे वरीड हेबा प्रिय भाई बहन आमे संडे क्रिश्चियन हेबा नै आमे सीजनल क्रिश्चियन हेबा नै आमे सब दिन क्रिश्चियन हेबा किछि क्रिश्चियन मान को देखिबे से माने टाइप क्रिश्चियन किंतु हमें टोटल क्रिश्चियन हो केवल टाइट क्रिश्चियन नहीं टोटल क्रिश्चियन हेबा चेष्टा करिबा प्रभु आज हमन को अनुग्रह करंतु हमें संपूर्ण हृदय सहित हमें प्रभुंकर अनुगत्य हेबा पाए प्रभु आमान को सहायता करंतु आज अल्प समय अपन मान को गहन में रखिबा पाए चाहे सदा प्रभुंकर संपूर्ण अनुगत हेबा माने कोन कोन सेटा संपूर्ण हृदय रे प्रभु को फॉलो करिबा प्रथम विषय होची कोन कंप्लीट कंसेक्रेशन माने निजो को प्रतिष्ठा करिबा प्रभु को पाए निजो को पवित्रकृत करिबा प्रभु मु एई काम करिबी से काम पाए जो को पृथक कर देबा हमें अब द्वितीय विषय फुल्ली सरेंडर हेबा संपूर्ण भाव रे समर्पित हेबा दरकार और टोटल डेडिकेशन रहिबा दरकार तीनटा विषय प्रभु को फुल्ली होल हार्टेडली फॉलो करबा माने कोनो कंप्लीट कंसेक्रेशन फुल्ली सरेंडर टोटल डेडिकेशन मोर जो काम प्रभु देसन मो टोटल डेडिकेट के टिके व्याघात आसिले मु व्यतिव्यस्त हो जाउची टिके के पदे अधे कहि देले मु विव्रत हो जाउची भांगी पडुची नाइ आउ मु सेटा करिबि नै आउ हे परिबो नै मु आउ मंडल से दायित्व नेबि नै मते पैसा खाउची बोली कहउचंती मु नेबि नै मते थोटा करूचंती मु नेबि नै बेले बेले केटा जगह प्रचार करबा पे गले लोक माने देखि क्या कह ए छुआ गुडा को कोन कहबे टक्का गुडा को बोली कहि दे जाऊ जाऊ का स्टेज रे छुआ मन को डाकिचो ए पिला माने सेइते मोर चुटीटा व्हाइट करिची गाई की लोक जानो तार बयस टिके बेसी हिची बोली नाले कलर जदी करि देबी बोली कहल जा तो थोड़िया थोड़िया अछि पतला आउरी सानो देखा दिबी आउरी हिनस्ता करबे एटलिस्ट मोर चुटी को देखले मर्यादा टिके दियंते बोली व्हाइट टू व्हाइट रखछि कलर फलर किछि करू नै प्रिय भाई बहन माने गुडे स्थान आपण देखिबे जे लोक माने ग्रहण करंती नै अपदस्थ करंती हिनस्ता करंती किंतु आमे कोन टोटल डेडिकेशन रहिबा दरकार प्रार्थना करबा समय जने आसी कहूची तोर प्रार्थना को तत्ते
तू केते फास्टिंग कले भी से बदलिब नहीं, एटा हेले भी सेटा हबो नहीं, अमक हेले समक हबो नहीं, आमे पूरा भांगी पड़छु। किंतु मोर प्रिय भाई संपूर्ण अनुगत्य थिले व्यस्त हेबेनी, ता साधित हेबा को हबो ही हबो। तो संपूर्ण अनुगत्य हेबा माने कोन मु केतरा विषय कहिबा पई चाहे। यदि किए संपूर्ण प्रभु अनुगत्य, प्रथम विषय प्रभु को संपूर्ण हृदय सहित विश्वास करते। कालेबंगर कथा देखिबे से संपूर्ण हृदय रे प्रभु को विश्वास करबा लोक थिले, तेणु से प्रभु को अनुगत्य होई पारले, सेते प्रभु को संपूर्ण आउजी पड़ी पारले। तो प्रथम विषय मैं आपन कहिबा पई चाहे, प्रभु को संपूर्ण हृदय सहित विश्वास करो जे मोर परमेश्वर मोर पई एटा करिवे, से करिबा पई सामर्थ्य अटंती, से निश्चित भाव रे करिवे। तो मु संपूर्ण हृदय सहित प्रभुंकर अनुगत्य हेबा दरकार। काले संपूर्ण हृदय सहित प्रभुंकर अनुगत्य थिले। पढ़िबे दया करी होशेया तार 10 पर्व 2 पद। ସେମାନଙ୍କର ହୋଶେୟା 10 पर्व 2 पद। ସେମାନଙ୍କର ଅନ୍ତଃକରଣ ବିଭକ୍ତ ହୋଇଅଛି, ଏବେ ସେମାନେ ଦୋଷୀ ଗଣାଯିବେ। ସେ ସେମାନଙ୍କର ଯଜ୍ଞ ବେଦୀ ସବୁକୁ ଆଘାତ କରିବେ, ସେ ସେମାନଙ୍କର ସ୍ତମ୍ଭ ସବୁକୁ ନଷ୍ଟ କରିବେ। ସେମାନଙ୍କ ଅନ୍ତଃକରଣ ବିଭକ୍ତ ଅଟେ, ବିଭକ୍ତ ଅନ୍ତଃକରଣ। ଆଜି ଆପଣ ମାନେ ଜଣେ ବାକ୍ୟ ଶୁଣୁଛନ୍ତି, ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, କାଲେ ଭଳିଆ ଯଦି ପ୍ରଭୁଙ୍କର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆନୁଗତ୍ୟ ହେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କୁ କଣ କରିବା ପାଇଁ ପଡିବ ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ? ଅନ୍ତଃକରଣ ବିଭକ୍ତ ରହିବାର ନାହିଁ। ମୋର ଅନ୍ତଃକରଣ ବିଭକ୍ତ ଅଟେ କି? ମାନେ ବିଭକ୍ତ ଅନ୍ତଃକରଣ ସହିତ ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଫଲୋ କରେ କି? ଯେମାନଙ୍କ ଅନ୍ତଃକରଣ ବିଭକ୍ତ, କେବେ ନା କେବେ ସେମାନଙ୍କର ଉକ୍ତି ଭକ୍ତି ସେବା କାର୍ଯ୍ୟ ଟଳମଳ ହବ। ନିରୁତ୍ସାହ ଆସିବା ସମୟରେ ଆମେ ଭାଙ୍ଗି ପଡିବୁ। ଆଉ ଆମେ ନିରୁତ୍ସାହିତ ହେବା ସମୟ, ଯେହେତୁ ମୋର କମ୍ପ୍ଲିଟଲି ସରେଣ୍ଡର ହେଇ ମୁଁ କାମ କରୁଛି, କିନ୍ତୁ ମୋର ମା ନୁହନ୍ତି, ମୋର ଭଉଣୀ ନୁହନ୍ତି, ମୋର ଭାଇ ନୁହନ୍ତି, ମୋର ସ୍ୱାମୀ ନୁହନ୍ତି, ସେମାନେ ଡିସ୍କରେଜ କରିବେ ହିଁ କରିବେ। ଯଦି ଜଣେ ଲୋକ କିଛି ଏଚିଭ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି, ଟିକେ ଅପଦସ୍ଥ ପଛୁଆଡୁ କହିବେ ଦରକାର ନାହିଁ ସେଇଟା, ଆମକୁ କଣ ଦରକାର, ସେଇଟା କଣ ମିଳୁଛି, ଆମକୁ କଣ ପାଉଛୁ କି ଆମେ, କାହିଁକି ଆମେ ଅପମାନିତ ହେବା, ଆମର କାମ ଆମେ କରିବା, ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା, ଆମେ ବିଶ୍ୱାସ କରିବା, ଆମେ ରହିବା। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଯଦି ଆମର ଅପଦସ୍ଥ ହେବାର ତାଲିକା ବନାଯାଏ, ଆପଣ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଯିବେ, କୋଉଠି ଅପମାନ ହେଇନ, ଯେତିକି ମର୍ଯ୍ୟାଦା ପାଇଛୁ ସେତିକି ଅପମାନ ମଧ୍ୟ ହେଇଛୁ। ଘର ଗୁଡାକରୁ ଅପମାନ କରି ପଠେଇଛନ୍ତି, ଅନୁଷ୍ଠାନରୁ ଅପମାନିତ ହେଇଛୁ, ମଣ୍ଡଳୀରୁ ଅପମାନିତ ହେଇଛୁ, ପରିବାର ବର୍ଗ ଠାରୁ ଅପମାନିତ ହେଇଛୁ। ଇଭେନ୍ ତା ସତ୍ତ୍ୱେ ସୁଦ୍ଧା ଆଜି ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବାରେ ଅଛୁ। ତାର ମାନେ କଣ? ଗୋଟେ କମ୍ପ୍ଲିଟ ସରେଣ୍ଡର ରହିବା ଦରକାର। ପ୍ରଭୁ ମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ଦିନ ଗୁଡାକ ଥିଲା ବହୁତ କଷ୍ଟଦାୟକ ଥିଲା, ବେଦନାଦାୟକ ଥିଲା, ସେଗୁଡାକ ଆନନ୍ଦ ଲାଗୁଛି। ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରଭୁ ଆପଣ ସେମାନଙ୍କୁ ବ୍ୟବହାର କଲେ ଆମକୁ ମଜବୁତ କରିବା ପାଇଁ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ବେଳେ ବେଳେ ଝଡ ଆସେ କଣ ପାଇଁ? ଗଛକୁ ମଜବୁତ କରେ। ହୋଲି ହୋଲି କି କଣ କରିବ? ସେ ଚେରକୁ ମାରି ପକେଇବ। ଏବେ କି ଅପମାନ କରୁ କି ସମ୍ମାନ କରୁ କି ଯାହା କରୁ, ଯାଇ ଆସେ ନାହିଁ, ପ୍ରଚାର କରିବାଟା କରିବୁ, ସେବାରେ ରହିବାଟା ରହିବୁ। କିଏ ଦେଲେ ବି କରିବୁ, ନ ଦେଲେ ବି କରିବୁ, କିଏ ଶୁଣିଲେ ବି କହିବୁ ଆକା, ନ ଶୁଣିଲେ ବି କହିବୁ। କାହିଁକି ମୋର କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ, ଯଦି ଆମେ ହୋଲ ହାର୍ଟେଡଲି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଫଲୋ କରିବା, ଆମର ଅନ୍ତଃକରଣ ବିଭକ୍ତ ରହିବା କଥା ନୁହଁ। ତ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଆଉ ଗୋଟେ ଅନ୍ତଃକରଣ ବିଷୟରେ ଲେଖା ଯାଉଛି ହିତୋପଦେଶ 6 ପର୍ବ ତାର 18 ପଦ। ଅନିଷ୍ଟ ଚିନ୍ତକ ଅନ୍ତଃକରଣ କଣ କୁକର୍ମ ଅନ୍ତଃକରଣ କରିବାକୁ ଅନିଷ୍ଟ ଚିନ୍ତକ ଅନ୍ତଃକରଣ। ଯୋଉ ଅନ୍ତଃକରଣ ଲୋକର ଅନିଷ୍ଟ ହିଁ ଚିନ୍ତା କରେ। ଆମେ ପ୍ରଥମରେ ବୁଝିପାରିବା ନାହିଁ ସେମାନଙ୍କର କଥାକୁ, ସେମାନଙ୍କ ଉକ୍ତି ଗୁଡାକ ଆମେ ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବା। ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ସାବଧାନ, ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ଏମିତି ସେମିତି, ଆଜ୍ଞା ଏଇଟା ଏମିତି ହେଇଯିବ, ଆଜ୍ଞା ଟିକେ କେୟାରଫୁଲ ରହିବେ, ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ବହୁତ ସାବଧାନ ବୋଲା ବେଳକୁ ଓହୋ ସତେ ମୋର ଶୁଭ ଚିନ୍ତକ। ନାଇଁ ନାଇଁ ନାଇଁ, ତାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କଣ? ଅନିଷ୍ଟ କରିବା। ମୁଁ କହୁଥିଲି ପରା, ଯେ ସଂଗ୍ରହ କରେ ନାହିଁ ସେ ଛିନ୍ନ ଭିନ୍ନ କରିଦିଏ। ସେବା କାର୍ଯ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରିବା ଲୋକ ଅନେକ ଅଛନ୍ତି, ଯେ ସେବା କାର୍ଯ୍ୟକୁ ସଂଗ୍ରହ କରନ୍ତି, ମଜବୁତ କରନ୍ତି, ବଳିଷ୍ଠ କରନ୍ତି, ସେଇଟା ଗୋଟେ ଗୋଷ୍ଠୀ ଅଛନ୍ତି। ଆଉ ଗୋଟେ ଗୋଷ୍ଠୀ କଣ ଅଛନ୍ତି? ଛିନ୍ନ ଭିନ୍ନ କରିବା। ସେମାନଙ୍କ କଥା ଗୁଡାକ ଆଗରୁ ବହୁତ ବଢିଆ ଲାଗେ, କିନ୍ତୁ ପରେ ପରେ ଆପଣ ବୁଝିପାରିବେ ସେ କଥାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କଣ ଅଛି।
ଅନିଷ୍ଟ ଚିନ୍ତକ ଅନ୍ତକରଣ, ଅନିଷ୍ଟ ଚାହାନ୍ତି ସେମାନେ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଦୟା କରନ୍ତୁ। ଥରେ ଜଣେ ଭାଇଙ୍କର ଜଣେ ଝିଅ ସହିତ ବାହା ହେବାର ଥିଲା, ତ ସବୁ କଥା ଅଲରେଡି ସରି ଆସିଛି। ସେ ଜଣେ ଲୋକ ଯାଇକି ସେ ଝିଅ ବିରୁଦ୍ଧରେ ଖାଲି କହୁଛି, ସେ ଝିଅ ଭଲ ନାହିଁ, ତାର ଚରିତ୍ର ଭଲ ନାହିଁ, ତାର ଗୁଡେ କାହାଣୀ ଅଛି, ତାର ଏମିତି ଏମିତି ଅଙ୍କ ଶଙ୍କ। ଏ ଘର ଲୋକ ସମସ୍ତେ ଡିସ୍କରେଜ ହେଇ ପୁରା ଭାଙ୍ଗି ପଡିଛନ୍ତି। ଲାଷ୍ଟ କୁ ସେ କହିଲା, ହଉ ଡେଟ୍ ତ ଫାଇନାଲ କରିଦେଇଛ, ମୋର ଭାଣିଜୀ ଗୋଟେ ଅଛି ଭଲଟା, ଭଲ ପାଠ ପଢିଛି, ତୁମ ଘରକୁ ମାନି ବସେ, ବହୁତ ବଢିଆ, ନିରୁତ୍ସାହିତ ହୁଅ ନାହିଁ, ପ୍ରଭୁ ସାହାଯ୍ୟ କରିବେ କୁଆଡୁ ମଧ୍ୟ ବୋଲି ଷ୍ଟୋରି କହିଲା। ଏମାନେ ପୁରା ଚିନ୍ତାରେ ଅଛନ୍ତି। ମତେ କହିଲେ, ଆଜ୍ଞା କଣ କରିବା? ମୁଁ କହିଲି ଷ୍ଟୋରିଟା କହିଲି ତାଙ୍କୁ। ସେ ଲୋକଟା ତୁମର ଅନିଷ୍ଟ ଚାହୁଁଛି, ତମର ମଙ୍ଗଳ ଚାହୁଁନାହିଁ। ସେଇ ଲୋକ ଅମୁକ ଅମୁକ ପାଇଁ ଶଙ୍କ ଶଙ୍କ କରୁଛି। ତାଙ୍କୁ ମୁଁ ରିକଲ କରେଇଲି କେତେ ବିଷୟ। କହିଲା, ଆଜ୍ଞା ଆପଣ କେମିତି ଜାଣିଲେ? ମୁଁ ଜାଣି ନାହିଁ, ମୁଁ ଖାଲି ଅନ୍ଧାର ଘରେ ବାଡି ବୁଲଉଛି, ଏଇଟା ହେଇଥିବ। ଆଜ୍ଞା ସେମିତି କାହାରେ ଛପାଇଲେ, ବାହାଘର କଲେ, ସେ ବୁଢୀ ଆସିକି ସାଇଡରେ ଠିଆ ହେଇକି ଭୋଜି ଖାଇକି ପଳେଇଲା। ବେଳେ ବେଳେ ଆମେ କେତେ ଜଣଙ୍କୁ ମିତ୍ର ବୋଲି ଭାବିବୁ, ଆମର ଅନିଷ୍ଟ କରିବା ଲୋକ ଥିବ, ସେମାନେ ଅନିଷ୍ଟ କରିବା ଲୋକ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଯଦି ଅନିଷ୍ଟ ଚିନ୍ତକ ଅନ୍ତକରଣ ଥିବ, ସେ ଲୋକ କେବେ ବି ପ୍ରଭୁଙ୍କର ଫଲୋ କରିପାରିବ ନାହିଁ, ବା ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଫଲୋ କରିବା ଲୋକକୁ ଇନକରେଜ କରିପାରିବ। ପ୍ରଭୁ ମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଆମେ ଭାବୁଛୁ କଣ, ଦେଖିବେ ପଢନ୍ତୁ, ମସ୍ତ ଖୋଲନ୍ତୁ ଆପଣ ମାନେ ଗଣନା ତାର 14 ପର୍ବ 24 ପଦ। ଗଣନା 14:24। ମାତ୍ର ଆମ୍ଭର ସେବକ କାଲେବ ଠାରେ ଅନ୍ୟ ଆତ୍ମା ଅଛି ଓ ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଆମ୍ଭର ଅନୁଗତ ହୋଇଅଛି। ଏଥିପାଇଁ ସେ ଯେଉଁ ଦେଶକୁ ଯାଇଥିଲା, ସେହି ଦେଶରେ ଆମ୍ଭେ ତାହାକୁ ପ୍ରବେଶ କରାଇବା ଓ ତାହାର ବଂଶ ତାହା ଅଧିକାର କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହୁଥିଲି, ଆମେ ଯୋଉ ଜିଓସରେ ପଢିଲୁ, ଜିଓସ ନିଜେ କହୁଛି, ଅନ୍ୟମାନେ ବି କହୁଛନ୍ତି, ମଶା ବି କହୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏଇଠି ଆମେ ଦେଖୁଛୁ କଣ, ତା ବିଷୟରେ ଅନ୍ୟମାନେ ସାକ୍ଷ୍ୟ ଦଉଛନ୍ତି, ଜିଓସୁଅ କହୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏଇଠି ଆମେ ଦେଖୁଛୁ କଣ, ସଦାପ୍ରଭୁ ନିଜେ କହୁଛନ୍ତି, ମାତ୍ର ଆମ୍ଭର ସେବକ କାଲେବ। କେତେ ବଡ କଥା! ଆମର ସେବକ କାଲେବ ଠାରେ ଅନ୍ୟ ଆତ୍ମା ଅଛି ଓ ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଆମ୍ଭର ଅନୁଗତ ହୋଇଅଛି। ଭାବି ଦେଖନ୍ତୁ, ପ୍ରଭୁ ଜଣକ ବିଷୟରେ ଟେଷ୍ଟିମନି ଦଉଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି କାଲେ ବିଷୟରେ, ଇଏ ଆମ୍ଭର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅନୁଗତ ହେଇଛି। ଆଜି ଯୋଉମାନେ ବାକ୍ୟ ଶୁଣୁଛନ୍ତି, ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଆପଣ କଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଅନୁଗତ ଅଟନ୍ତି କି? ଏଇଟା ଆଜିର ଚିନ୍ତାର ବିଷୟ ଅଟେ। ହୋଲ ହାର୍ଟେଡଲି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମୁଁ ଫଲୋ କରେ କି, ମୁଁ ମାନେ କି, ମୁଁ କାର୍ଯ୍ୟ କରେ କି, ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଅଗ୍ରାଧିକାର ଦିଏ କି ହୋଲ ହାର୍ଟେଡଲି? ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ସେବାରେ ଉତ୍ଥାନ ପତନ ରହିଥିବ, ମଣ୍ଡଳୀରେ ଉତ୍ଥାନ ପତନ ରହିଥିବ, ପରିବାର ଉତ୍ଥାନ ପତନ ରହିଥିବ, କିନ୍ତୁ ଯଦି ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୃଦୟରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଅନୁଗତ ହେଇକି ରହିବି, ମତେ କେହି ବିଚଳିତ କରିପାରିବ ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଆଜିର ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ଆମେ ଟିକେ ଦେଖିବା, ପ୍ରଭୁ ମଧ୍ୟ ତା ବିଷୟରେ ସାକ୍ଷ୍ୟ ଦଉଛନ୍ତି ଯେ ଇଏ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଆମ୍ଭର ଅନୁଗତ ଅଟେ। ହିନ୍ଦୀରେ ବହୁତ ବଢିଆ ଲେଖା ଯାଉଛି, परंतु मैंने अपने परमेश्वर यहोवा की पूरी रीति से बात मानी। हिंदी ଲେଖା ଯାଉଛି, पूरी रीति से, संपूर्ण भावरे मु प्रभुଙ୍କର କଥା ମାନିଲି, ମୁଁ ଆଉ କାହାର କଥା ଶୁଣିଲି ନାହିଁ। ହିନ୍ଦୀରେ ବଢିଆ ଲେଖା ଯାଉଛି, परंतु मैंने अपने परमेश्वर यहोवा की पूरी रीति से बात मानी। ମୁଁ ଆଉ କାହାର କଥା ମାନିଲି ନାହିଁ। ମୋର ପ୍ରିୟ ମାନେ, ଯୋଉମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଫଲୋ କରନ୍ତି, those who follow God, ସେମାନେ ଆହୁରି କାହାର କଥା ମାନନ୍ତି ନାହିଁ, ଆହୁରି କାହାର କଥାକୁ ଅଗ୍ରାଧିକାର ଦିଅନ୍ତି ନାହିଁ, ଆହୁରି କାହାର କଥା ସେମାନଙ୍କୁ ବ୍ୟତିବ୍ୟସ୍ତ କରି ନପାରେ। ଆମେ ଯୋଉ ଗୀତ ଗାଉଛୁ, I have decided to follow Jesus, that means କଣ, ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଫଲୋ କରିବା ପାଇଁ ଡିସାଇଡ କରିଛୁ। ମତେ କେହି ଯଦି ବା କେହି ନ ଯାଏ ସଙ୍ଗେ, अगर कोई मेरे साथ नहीं चलता हो, मत सहमति ही न पारे, मत इनकरेज कर न पारे, मत एप्रिशिएट कर न पारे, इवन दो मु प्रभु को फॉलो करी। प्रिय भाई भौणी माने, आगामी समय रे शैतान गोटे स्पेशल आत्मा पठाउची, सेटा होची निरुत्साहर आत्मा।
ନିରୁତ୍ସାହର ଆତ୍ମା, ସେବା କାର୍ଯ୍ୟ ନିରୁତ୍ସାହ, ମଣ୍ଡଳୀରେ ନିରୁତ୍ସାହ, ଘରେ ନିରୁତ୍ସାହ, ଗୋଟେ ନିରୁତ୍ସାହର ଆତ୍ମା ଏବେ କାମ କରିବ। ଲୋକମାନେ ଡଲ୍ ହେଇକି ରହିବେ। ଏମିତି ଶୀତ ଦିନ ବୋଲି ଡଲ୍ ଡଲ୍। ତାପରେ କଣ କରିବ? ଶୈତାନ ପଠେଇବ କଣ? ନିରୁତ୍ସାହ କରିବା ପାଇଁ। ତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୃଦୟରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆନୁଗତ୍ୟ ଆମେ ହେବା ଦରକାର। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ତ କଣ ବିଭକ୍ତ ଅନ୍ତଃକରଣ ନଥିବ, ଅନିଷ୍ଟ ଚିନ୍ତକ ଅନ୍ତଃକରଣ ନଥିବ। କାରଣ କଣ? ତ ଦେଖିବେ ହିତୋପଦେଶ 24:12। ଯେବେ ତୁମ୍ଭେ କୁହ ଦେଖ ଆମ୍ଭେମାନେ ଏହା ଜାଣିନାହୁଁ, ତେବେ ଅନ୍ତଃକରଣ ତୌଲିବା କର୍ତ୍ତା କଣ ତାହା ବୁଝନ୍ତି ନାହିଁ? ପୁଣି କଣ ତୁମ୍ଭ କରନ୍ତି? ପ୍ରାଣ ମୋର ପ୍ରିୟ ମାନେ, ପ୍ରଭୁ କଣ କରନ୍ତି? ଅନ୍ତଃକରଣକୁ ତୌଲନ୍ତି। ଆପଣ ମାନେ ଡାଲି ଚାଉଳ ତୋଳୁଛନ୍ତି, ମାଛ ମାଂସ ତୋଳୁଛନ୍ତି। ପରମେଶ୍ୱର ମଣିଷକୁ ଓଜନ କରୁନାହାନ୍ତି, ମନୁଷ୍ୟର ଅନ୍ତଃକରଣର ଓଜନ ଦେଖୁଛନ୍ତି। ମୋର ୱେଟ୍ କେତେ? ଆଜ୍ଞା ମୋର ୱେଟ୍ ବଢିଗଲା ଆଜ୍ଞା, ମୋର ୱେଟ୍ ଆଜ୍ଞା 98 ହେଇଗଲା ଆଜ୍ଞା, ଆଜ୍ଞା 115 ଆଜ୍ଞା। ତୋର ଅନ୍ତଃକରଣ ତୁ 115, ଅନ୍ତଃକରଣ କେତେ ଓଜନ? କେତେ ଓଜନର, କେତେ ବଡ ଗୁର୍ଦା ନେଇକରି, କେତେ ବଡ କଲିଜା ନେଇ ତୁମେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଫଲୋ କରୁଛ? ପ୍ରଭୁ ସେ ଅନ୍ତଃକରଣକୁ ତୋଳୁଛନ୍ତି। ये डोरी जाउची कि, ए भीरु हेई जाउची कि, ए निरुष्टा हेई जाउची कि, मोर हार्ट टा कंप्लीटली प्रभु को पाखरे सरेंडर होते कि ओजन टा बढ़िबा दरकार। हार्ट रे मोर पेशेंस प्रभु को पाई रहिबा दरकार। प्रिय भाई भौणी माने, आगामी समय प्रभु हम प्रत्येक को इनकरेज करिबा पाई चाहंती जे हम संपूर्ण हृदय रे प्रभु को अनुगत्य हेबा, संपूर्ण हृदय रे प्रभु को फॉलो करिबा दरकार। काहे कि ए अंतःकरण सबठार कपटमय। जेरेमिया लिखुଛନ୍ତି 17 पर्व तार 8 पदरे, अंतःकरण सबुठारु कपटमय, किए ताहा जानी पारे। प्रिय भाई भौणी माने, प्रभु आमान को साहाय्य करंतु। आज वाक्य सुनिबा समय रे आमे गोटे विषय करिबा जे कालेबଙ୍କ परि, कालेब माने कुकुरो। केमती कुकुरो? फेथफुल कुकुरो और विश्वस्त कुकुरो ता तो डेरिंग कुकुरो। तमाने कालेब होची गोटे डॉग। केमती डॉग? फेथफुल डॉग एंड डेरिंग डॉग। डेरिंग ता अच्छे डॉग, एटा डरुआ डॉग नुहे। देखिए केटा कुकुर गुडाको लांगुडो जाकी पळेबे नै कि, एटा लांगुडो जाकी पळेबा कुकुर नुहे। एटा केमिति? डेरिंग डॉग एंड फेथफुल, मास्टर प्रति फेथफुल। जो दायित्व दिया दे सेही दायित्व प्रति फेथफुल अटंती कालेब। प्रभु आमान को साहाय्य करंतु ए वाक्य को भलरे अपनार करिबा पई। तो प्रथम विषय, प्रभु को संपूर्ण अनुगत्य हेबा माने प्रभु को संपूर्ण हृदय सहित विश्वास करिबा। द्वितीय विषय, प्रभु को आमर संपूर्ण इमोशन सहित मध्य आमे प्रेम करिबा। इमोशन, आवेग सहित सेटा भी रहिबा दरकार। पढ़िबे टिके द्वितीय विवरण 6 पर्व 4 पद और 5 पद। हे इस्राएल शुण, सदाप्रभु आम्भମାନଙ୍କ परमेश्वर एकमात्र सदाप्रभु अटंती। ए निमंते तुम्भे आपना समस्त अंतकरण और समस्त प्राण और समस्त शक्ति सहित सदाप्रभु तुम परमेश्वर को प्रेम करिब। हां, कोन करिब? संपूर्ण अंतकरण सहित, तमरो इमोशन सहित भी तुमे प्रभु को प्रेम करिब। केमती कर? प्रभु को केमती प्रेम करिब? संपूर्ण हृदय सहित, संपूर्ण सोल सहित, संपूर्ण माइटी सहित, संपूर्ण माइंड सहित, माइंड संपूर्ण मन सहित प्रभु को प्रेम करिबा। एटा होची मूल विषय। प्रिय भाई बहन माने, आज मु कहिबा पई चाहे प्रेम प्रभु को प्रति केमिति बढ़े, लव केमिति बढ़ी थाए। फेलोशिप रे बढ़े। लव ग्रोस बाय फेलोशिप। फेलोशिप रे बढ़े, रिलेशनशिप रे बढ़े, इंटीमेसी रे बढ़े। प्रेम तीन टा विषय बढ़े। गोटे कोन? फेलोशिप। अब घरे प्रेम मध्य हो कोन? फेलोशिप, रिलेशनशिप और इंटीमेसी। ए तीनटा रे प्रेमटा बढ़ी थाए। तो प्रभु साहाय्य करंतु। प्रभु कस्त हमर प्रेम केमती बढ़िबो? फेलोशिप रे बढ़िबो। एई फेलोशिप रे आसीबा द्वारा हमर प्रेम प्रभु रे बलिष्ठ होची, रिलेशनशिप प्रभु रे बिल्ड अप होची, आ इंटीमेसी घनिष्ठता बढ़ी बढ़ी जाउची। प्रभु को प्रति मोर घनिष्ठता बढ़ी बढ़ी जाउची। प्रभु को नाम रो स्तुति हो।
ଆଉ ତୃତୀୟ ବିଷୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୃଦୟରେ କାଲେବ ପ୍ରଭୁଙ୍କର ଅନୁଗତ ହେଇଥିଲେ। ତାର ତୃତୀୟ ବିଷୟ ହଉଛି କଣ? ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଇଚ୍ଛା ସହିତ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାଧ୍ୟ ହେବ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଇଚ୍ଛା। କାଲେବଙ୍କର ଗୋଟିଏ ଇଚ୍ଛା। କଣ ଇଚ୍ଛା? କାଲେବଙ୍କର କଣ ଇଚ୍ଛା ମୁଁ ତା ଆପଣ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ। କାଲେବଙ୍କର ଇଚ୍ଛା ହଉଛି ମୋର ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ ଆଜି ଏ ବାକ୍ୟକୁ ଧ୍ୟାନ ସହିତ ଶୁଣିବା ପାଇଁ, ଧ୍ୟାନ ସହିତ ମାନିବା ପାଇଁ, ଧ୍ୟାନ ସହିତ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଫଲୋ କରିବା ପାଇଁ, ଯେ ପରମେଶ୍ୱର ଆଜି ତାଙ୍କର ବାକ୍ୟ ଦ୍ଵାରା ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ସହ କଥା ହଉଛନ୍ତି। ସେ କହିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି କଣ? ଯେ ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ତାଙ୍କର ଆନୁଗତ୍ୟ ହେବା ଦରକାର, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ତାଙ୍କୁ ଫଲୋ କରିବା ଦରକାର। କେମିତି? ଆମର ଇଚ୍ଛା ସହିତ। ମୋର ଇଚ୍ଛା ରହିବା ଦରକାର। କାଲେବଙ୍କର ଇଚ୍ଛା ରହିଥିଲା ଯେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୃଦୟରେ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆନୁଗତ୍ୟ ହେବେ। ଆଉ ଚତୁର୍ଥ ବିଷୟ, କାଲେବ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୃଦୟରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆନୁଗତ୍ୟ ହେବାର ଚତୁର୍ଥ ବିଷୟ ହଉଛି କଣ? ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଷ୍ଟ୍ରେଂଥ ସହିତ ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବା କଲେ। ଷ୍ଟ୍ରେଂଥ। ଆଜି ମୁଁ ପଚାରିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଆପଣଙ୍କ ଷ୍ଟ୍ରେଂଥ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ଆପଣ ବିନିଯୋଗ କରନ୍ତି କି? ଷ୍ଟ୍ରେଂଥକୁ ମୁଁ କୋଉଠି ୟୁଜ କରୁଛି? ମୋର ବଳକୁ ମୁଁ କୋଉଠି ବ୍ୟବହାର କରୁଛି? ମୋର ବଳକୁ ନେଇ କୋଉଠି ମୁଁ ଲଗାଉଛି? ପୁରା ବଳବାନ ସମୟରେ ଦୁନିଆ ସାରା ଧାଇଁ ବୁଲିବେ, ତାପରେ ବୁଢା ବୁଢୀ ଗଲା ବେଳକୁ ଚେୟାର ଗୋଟେ ଦରକାର। ଆସିକି ଚେୟାରରେ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ହେଇଯାଇଥିବ, ଚର୍ଚ୍ଚରେ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ହେଇକରି ସେ ଚେୟାର ଛାଡିବାକୁ ଇଚ୍ଛା ନାହିଁ। ଆଉ ଜୀବନ ସାରା କୁଆଡେ ଗଲ? ଦୁନିଆ ସାରା ବୁଲିଲ, ବୁଢା ହେଲା ବେଳକୁ ଚର୍ଚ୍ଚରେ ଆସିକି ଚେୟାରରେ ବସିକି ମରିବା ଯାଏ ମୋ ଥିବାର ଅଛି ବୋଲି ଛାଡୁନି। ସେ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ହେଇକି ରହୁଛି। ଆରେ ଚାଲ, ଆଜିର ସମୟରେ ଚର୍ଚ୍ଚରେ ଚେୟାରମ୍ୟାନ ର ଦରକାର ନାହିଁ, ୱାର୍କମ୍ୟାନ ର ଦରକାର ଅଛି। ମିନିଷ୍ଟ୍ରିରେ ଚେୟାରମ୍ୟାନ ର ଦରକାର ନାହିଁ, ୱାର୍କମ୍ୟାନ ଯେ ଚାଲିବ, ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ଚାଲିବ, ଷ୍ଟ୍ରେଂଥ ଟା ଦେବ। ସେ ଖାଲି କଥା କହିବା ଲୋକ ନୁହେଁ, ଷ୍ଟ୍ରେଂଥ ଦେଇକି ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବା କରିବ। କଲୋସ୍ୟ 3 ପର୍ବ ତାର 23-24 ଟିକେ ପଢିବେ। ତୁମ୍ଭେମାନେ ଯାହା କିଛି କର ପ୍ରଭୁଙ୍କ ନିମନ୍ତେ କଲା ପରି ଅନ୍ତର ସହ ତାହା କର, ମନୁଷ୍ୟ ନିମନ୍ତେ କଲା ପରି କର ନାହିଁ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରୁ ଉତ୍ତରାଧିକାର ରୂପ ପୁରସ୍କାର ଯେ ପାଇବ, ଏହା ତ ତୁମ୍ଭେମାନେ ଜାଣ। ତୁମ୍ଭେମାନେ ପ୍ରଭୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ସେବା କର। ଏଠି କଣ ଲେଖା ଯାଉଛି? ତୁମେ ଯାହା କିଛି କର ପ୍ରଭୁଙ୍କ ନିମନ୍ତେ କଲା ପରି ଅନ୍ତର ସହିତ ତାହା କର। କାଲେବର ଜୀବନକୁ ଦେଖନ୍ତୁ, ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଷ୍ଟ୍ରେଂଥ ସହିତ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଇଚ୍ଛା ସହିତ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୃଦୟ ସହିତ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆନୁଗତ୍ୟ ହେଇଥିଲେ। ଆନୁଗତ୍ୟର ଅର୍ଥ ଗୁଡାକ ଏଇଟା ମୁଁ କହୁଛି ଆପଣ। ଯଦି ଆପଣ ଷ୍ଟଡି କରିବେ ଏଗୁଡାକ ଜାଣିପାରିବେ ଯେ କାଲେବ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆନୁଗତ୍ୟ ହେବା ପଛରେ ଏସବୁ ବିଷୟ ରହିଥିଲା। ଏ ସମସ୍ତ ବିଷୟ କାଲେବଙ୍କ ଜୀବନ ଦେଖିବେ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୃଦୟରେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କଲେ। ଇମୋସନ ବି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ତାଙ୍କର ଥିଲା, ତା ସହିତ ଇଚ୍ଛା ବି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ତାଙ୍କର ଥିଲା। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ପ୍ରଭୁ ମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଇଚ୍ଛା ସହିତ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କର ପଛେ ଗଲେ। ତାପରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଷ୍ଟ୍ରେଂଥ। ମୁଁ ଜାଣେ ନା ଆପଣଙ୍କ ଷ୍ଟ୍ରେଂଥକୁ ଆପଣ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ କେତେ ବିନିଯୋଗ କରନ୍ତି। ଆଜି ଆଣ୍ଠେଇ ପାରୁଛନ୍ତି, ଆଣ୍ଠାନ୍ତୁ। ଆଜି କହିପାରୁଛନ୍ତି, କୁହନ୍ତୁ। ଉଜାଗର ରହିପାରୁଛନ୍ତି, ଉଜାଗର ରୁହନ୍ତୁ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ଦିଅନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ଆର୍ଥିକ ସମ୍ବଳତା ଅଛି, ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବା ପାଇଁ ଦିଅନ୍ତୁ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବାରେ ବିନିଯୋଗ କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ଏ ଦିନ ମାନଙ୍କରେ ଆମର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଆମେ ଗୁଡେ ସେବା କାର୍ଯ୍ୟ ଦେଖୁଛୁ। ଅନେକ ଚର୍ଚ୍ଚ ବିଲ୍ଡିଂ ତିଆରି ହଉଛି, ଅନେକ ପ୍ରଭୁ ଲୋକମାନେ ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ପ୍ରଭୁ ଦେଖାଉଛନ୍ତି ସେଗୁଡାକ, ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ସାହାଯ୍ୟ ହସ୍ତ ବଢେଇବା ପାଇଁ। ଆମର ଷ୍ଟ୍ରେଂଥକୁ, ମୋର ଫିନାନ୍ସିଆଲ ଷ୍ଟ୍ରେଂଥକୁ, ମୋର ଫିଜିକାଲ ଷ୍ଟ୍ରେଂଥକୁ ମୁଁ କୋଉଠି ବ୍ୟବହାର କରୁଛି? ପ୍ରଭୁ ଦୟା କରନ୍ତୁ। କେତେ ଜଣଙ୍କର ଲେଖିବାର ବହୁତ ବଡ ଦକ୍ଷତା ଥିବ, ମୁଁ କୋଉଠି ୟୁଜ କରେ? ସେଇଟା ମୁଁ କୋଉଠି ୟୁଜ କରେ? ଆଗ ମୁଁ ନ୍ୟୁଜ ପେପରରେ ଛୋଟିଆ କଲମ ଗୁଡାକ ଲେଖୁଥିଲି, ତାପରେ ମ୍ୟାଗାଜିନ ଗୁଡାକ, ଓଡିଆ ମ୍ୟାଗାଜିନ ଗୁଡାକ ଲେଖୁଥିଲି, ତାପରେ ବହି ଗୁଡାକ ଟ୍ରାନ୍ସଲେଟ କରୁଥିଲି, ଶିଶୁ ସାହିତ୍ୟରେ ମନୋଯୋଗୀ ରଖୁଥିଲି, କବିତା ଲେଖୁଥିଲି, କାହାଣୀ ଗୁଡାକ ଲେଖୁଥିଲି, ଜୀବନୀ ଗୁଡାକ ଲେଖୁଥିଲି। ପରେ ପରେ ମୁଁ ଦେଖିଲି ଏଇଗୁଡାକ ତ କରିବା ପାଇଁ ଅନେକ ଲୋକ ଅଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବା ନିମନ୍ତେ ଟ୍ୟାଲେଣ୍ଟକୁ ୟୁଜ କରିବା ଅଛି। ମୁଁ ସବୁ ବିଷୟକୁ ସେଇଠୁ ଟାଣି ଆଣିକି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ବ୍ୟବହାର କଲି। ନହେଲେ ସେଇ ସମୟରେ ଭାରତର ପ୍ରତ୍ୟେକ ଖ୍ୟାତି ସମ୍ପନ୍ନ ଲେଖକ ମାନଙ୍କୁ ମୁଁ ଜାଣେ, ଆଉ ସେମାନେ ବି ମତେ ଜାଣନ୍ତି। ମୁଁ 20 ବର୍ଷ ତଳର କଥା କହୁଛି। ସେମାନେ ବି ମତେ ଜାଣନ୍ତି, ମୁଁ ବି ସେମାନଙ୍କୁ ଜାଣେ। ପତ୍ରାଳାପ ଥିଲା, ବାର୍ତ୍ତାଳାପ ହଉଥିଲା, ଇନକରେଜ ମତେ କରୁଥିଲେ। ଗୁଡେ ବହି କରିବା ପାଇଁ, କମ୍ପାଇଲ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ସାହାଯ୍ୟ କରିଛି।
किंतु परवर्ती समय मु जानिली जे मोर ए स्ट्रेंथ को कंप्लीटली मु प्रभु को सेवा रे विनियोग करबी मु हठात से जगह उभान हो गली लोक भाबितबे मरि गला ना कोन गेला निश्चय मु मरि गली से काम पे मु कहली जगह पे मु फिट नुहे मते जगतर पुरस्कार दरकार नै जगतर प्रतिष्ठा दरकार नै मानव पत्र दरकार नै मते दरकार कोन प्रभु को सेवा कार्य त्वरान्वित हबार अछि तो मु सेटु मु क्विट करी कि प्रभु को सेवा रे संपूर्ण भाव आसी गली अबे आ कविता लिखु नै कहानी भी लिखु नै स्टोरीज भी लिखु नै से अनुवाद काम भी करू नै न्यूज़पेपर भी लिखु नै मैगजीन रे भी लिखु नै कोनसी कविता गोटे भी मु रचना करू नै मोर कहबार उद्देश्य कोन मोर स्ट्रेंथ को मु कोठी यूज करबा अछि मु ता जानिली आ प्रभु मते अनुग्रह कले ए सेवा रे व्यवहार करबा पय मु प्रभु को धन्यवाद दोछि प्रिय भाई बहन माने आमे प्रत्येक समय रे आमे रेडी रहिबा दरकार देखिबे उपदेशक 9 पर्व तार 10 पद उपदेशक 9 पर्व 10 पद तुंभ हस्त जे कोनोसी कार्य करबा को पाए ताहा आपना शक्ति रे कर कारण तुम्हे जो स्थान को जाउअछ सेही कबर रे कोनोसी कार्य कि कल्पना कि विद्या कि ज्ञान नाही ताको अंडरलाइन करि थांतु भाई आउ तरे पढिबा पे सहायता करो तुंभ हस्त जे कोनोसी कार्य करबा को पाए ताहा तुंभ हस्त जे कोनोसी कार्य करबा पे पाए हां ताहा आपना शक्ति रे कर कारण तुम्हे जो स्थान को जाउअछ सेही कबर रे कोनोसी कार्य कि कल्पना कि विद्या कि ज्ञान नाही से भाई भणी माने कि विचित्र कथा लिखाई जाउछि तुम हस्त जे कोनोसी कार्य करबा को पाए ता अपना शक्ति रे करो कालेब कहउछथि एबे भी मोर बल अछि 40 वर्ष पूर्वे मसा पठाइबा समय मतलब जो बल थिला आजी मते 85 इयर्स हेछि तार बर्थडे दिन कहउछन से आजी मते 85 इयर्स हेछि मते सेमति आका बल अछि सेही जिल अछि सेही स्ट्रेंथ अछि सेही मनोभाव अछि आजी भी मुता करि पारे एटा होते संपूर्ण हृदय रे प्रभुकर अनुगत्य हेबार कथा लिखा जाउछि जे कोनसी कार्य प्रभु का पय करिबा पय पाउछ उत्तम कार्य जहा भी आपण करंतु शक्ति को विनियोग करंतु जो स्थान को जाउछु सेठी किछि काम नै किछि काम नै सेठी आपनकर कल्पना भी काम देबो नै विद्या भी काम देबो नै ज्ञान भी काम देबो नै धन भी काम रे आसीबो नै नथिंग प्रिय भाई बहनी माने आमे जते लोक बसिछु आम समस्तंकर किछि ना किछि टैलेंट अछि का टैलेंट नै कि टैलेंट अछि आमे से गीत सब जानिछु यू हैव ए टैलेंट यूज इट फॉर द लॉर्ड if you do not use it surely you will lose it you have a talent use it for the lord प्रिय भाई बहनी माने हम समस्त को प्रभु किछि ना किछि टैलेंट दैचंती आ से चाहुचंती कोन आमे यूज करिबा निरुत्साह करिबा पे गुडे लोक अछंती लोक मानस लोक मताउछंती ए जीवा नै से जगह को से माने महा विक्रमशाली लोक डेंगा लोक माने आमे तो झिंडिका बलिया देखा गलु तमे तो केंचुआ बलिया देखा दिबो हम भलिया लोक जदि झिंडिका भलिया देखा गलो तमे तो केंचुआ भलिया असरपा भलिया देखा दिबो तुमको दोली पकाइबे हां जीवा नै किंतु कालेब कहउछि कोन बोली करी जीवा ताको अधिकार करबा ताको दखल करबा हमें प्रभु प्रतिज्ञा करिसंती दैट मींस हमको सहायता करिवे प्रिय भाई भणी माने प्रभु आमान को सहायता करंतु अनुग्रह करंतु आमे बेले बेले काम करबा पे कोन करू पोस्टपोन कर दो नाय आज्ञा एबे नै परे केतले देखबा बोलला बोलिया हित पद तार 37 पर्व 1 पद देखिबे तुम्भे कालीर विषय रे दर्प कथा कुह नाही जेहेतु एक दिन कोन उत्पादन करिवो ताहा तुमको जणा नाही कोन करो नाही पोस्टपोन करो नाही आज्ञा काली के करबा नेक्स्ट मंथ मु करबी आसंता वर्ष करबी हैं निश्चय करबी आज्ञा आसंता वर्ष करबी आसंता मास रो मु पूरा संपूर्ण हृदय रे करबी आज्ञा एई मासो मते छाडी दियंतु आज्ञा एबे टिके थाउ आज्ञा हबो ना एबे टिके नाई मोर पे माने कालीर कथा का को जाना खाली गीत गाउछु कल क्या होगा कोई ना जाने बोली करी आमर पय भी सेटा का काली के कोन बा हमें जानिनो कालीर कथा हमें जानिनो प्रिय भाई बहन माने प्रभु आमान को अनुग्रह करंतु कालीर विषय दर्प करो नै सेते मु कहिबा पय चाहे आपनकर काम को काली पय पोस्टपोन करंतु नै दान देबार छी आज दियंतु
କାହା ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ଆଜି କରନ୍ତୁ, କାହାକୁ କ୍ଷମା ଦେବା ଅଛି ଆଜି କ୍ଷମା ଦିଅନ୍ତୁ, ମିଳିତ ହେବା ଅଛି ଆଜି ମିଳିତ ହୁଅନ୍ତୁ। ଆଉ ଗୋଟେ ଜିଲ୍ ସହିତ ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, କେହି ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଉତ୍ସାହିତ କରିବା ପାଇଁ ନାହାନ୍ତି, ନିଜେ ନିଜକୁ ଉତ୍ସାହିତ କରନ୍ତୁ। ନିଜେ ଯୀଶୁକୁ ଉତ୍ସାହିତ କରିବା ପାଇଁ କେହି ନଥିଲେ, ଖାଲି ନିରୁତ୍ସାହ କରିବା ଲୋକ ଥିଲେ। ଲାଷ୍ଟକୁ ଛାଡିକି ପଳେଇଲେ, ଲାଷ୍ଟକୁ ଚିହ୍ନି ନାହିଁ ବି ବୋଲି କହିଦେଲେ, ଯା ଏ କିଏ ମୁଁ ଜାଣି ନାହିଁ ବୋଲି କହିଲେ। ଇଭେନ୍ ତା ସତ୍ତ୍ୱେ ସୁଦ୍ଧା ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ବାହାରିକି ଆଗକୁ ଗଲେ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ତାପରେ ଆମେ ଯାହା ବି କରିବା, ଷ୍ଟ୍ରେଂଥ ଅଛି ବୋଲି ଯାହା ତା କରିବା ଦରକାର ନାହିଁ। ଆମେ ଅର୍ଡରଲି କରିବା ଆଉ ଡିସେଣ୍ଟଲି କରିବା। ଦେଖିବେ ଛୁରୀ ଧରିଲେ ତ ସବୁ ହେଇଯିବ। ଏ କୁକୁଡ଼ା କାଟିବା ଲୋକ ହାର୍ଟ ଅପରେସନ କରିବା ପାଇଁ ଦିଅନ୍ତୁ, କଣ କରିବ ସେ? କାଟିବା ତ ସବୁ କାଟିବାଟା ନା। ଏ କୁକୁଡ଼ା କଟାଳିକୁ ଯଦି ଆପଣ ହାର୍ଟ ଅପରେସନ କରିବା ପାଇଁ ଦେବେ, କଣ କରିବ? ପୁରା କାଟିକରି ସବୁ ସଜାଡି ଟେବୁଲରେ ଭର୍ତ୍ତି କରିଦବ। ସବୁ କାଟିବାଟା ଏକା ନୁହେଁ, ସବୁକୁ ଅର୍ଡରଲି କରିବାର ଅଛି। ଆପଣ ଘର କାମରେ ଦେଖିଥିବେ, ଫାଉଣ୍ଡେସନ ପାଇଁ ଗୋଟେ ଦଳ ଆସିବେ, ପଳେଇବେ ସେମାନେ। କାନ୍ଥ ଉଠାଇବା ପାଇଁ ଜଣେ ଆସିବେ, ତାପରେ ସିମେଣ୍ଟିଂ କରିବା ପାଇଁ ଜଣେ ଲୋକ ଆସିବେ, ତାପରେ ଫିନିସିଂ ପାଇଁ ଆଉ ଜଣେ। ଫିନିସିଂ କାମଟା ବହୁତ ଧୈର୍ଯ୍ୟସ୍ଥ କରିବାର ଅଛି। ତ ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଆମେ ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛୁ ଆମେ କଣ କରିବା? ଅର୍ଡରଲି ଆଉ ଡିସେଣ୍ଟଲି କରିବା ଦରକାର। ପଢିବେ ଟିକେ ପ୍ରଥମ କରନ୍ଥୀୟ 14 ପର୍ବ 40 ପଦ। କିନ୍ତୁ ସମସ୍ତ ବିଷୟ ବିହିତ ମତେ ଓ ସୁଧାର ଅନୁସାରେ କରାଯାଉ। କେମିତି କରାଯାଉ? ବିହିତ ମତେ ଆଉ ସୁଧାର ଅନୁସାରେ କରାଯାଉ। କେତେ ସୁନ୍ଦର ହବ। କିନ୍ତୁ ବାଇବଲର ପରମେଶ୍ୱର ଅର୍ଡରଲି କାମ କରିବା ପରମେଶ୍ୱର, ଡିସେଣ୍ଟଲି କାମ କରିବା ପରମେଶ୍ୱର। ସେ ଡିସେଣ୍ଟ କାମଟାକୁ ବହୁତ ପସନ୍ଦ କରନ୍ତି। ମୋର ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ସମସ୍ତ ପ୍ରଚାର କରିବା ଲୋକ ପ୍ରଚାରକ ନୁହନ୍ତି। ସମସ୍ତେ ବାକ୍ୟ ଦେବା ଲୋକ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରେରିତ ନୁହନ୍ତି। କିଛି ଲୋକ ଆସନ୍ତି ଆମକୁ ଡିସ୍କରେଜ କରିବା ପାଇଁ, କିଛି ଲୋକ ଆସନ୍ତି ଆମକୁ ଆମ ସେ ମୋରାଲି ଆମକୁ ଡିସ୍କରେଜ କରିବା ପାଇଁ। ଆମେ ଜାଣିବା ଦରକାର। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଦୟା କରନ୍ତୁ। ଆମେ ଭାବୁଛୁ ଶୈତାନ କା ଡିସ୍କରେଜ, ଶୈତାନ ନାହିଁ, ଶୈତାନ ଲୋକକୁ ପଠାଇବ, ଶୈତାନ କାହାକୁ ୟୁଜ କରିବ। ଥରେ ଗୋଟେ ବହି କାମ ଚାଲିଥିଲା, ଗୋଟେ ଡେଇଲି ଡିଭୋସନ, ପ୍ରାୟ 400 ପେଜ ରୁ ଅଧିକ ହବ। ସେ ଡେଇଲି ଡିଭୋସନ କାମ ଚାଲିଥିଲା। ତାର ଦାୟିତ୍ୱ ମୋର ନଥିଲା, ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଥିଲା। କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ସେମାନେ କରିପାରିବେନି, ଖାଲି ସେମାନଙ୍କ ନାଁ ଗୁଡାକ ଖାଲି ଫ୍ରଣ୍ଟ ପେଜରେ ଆସିବାର ଅଛି। ସେମାନେ ସେମିତି କଲ, କିଛି କରିବେ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଇଏ ସମ୍ପାଦକ, ଇଏ ଅନୁବାଦକ ସବୁ ଆସିବେ ବୋଲିକରି। ତ ମୁଁ ସେ କରିବା ପାଇଁ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛି। ଦଳେ ଲୋକ ଆସି କହିଲେ, ନିରଞ୍ଜନ ଶୁଣ, ତୁମେ ଏବେ ନୁହେଁ, ଯୀଶୁଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ହେଲେ ମଧ୍ୟ ତୁମେ ସାରି ପାରିବ ନାହିଁ ବୋଲି କହିଲେ। ମୁଁ ଦେଖିଲି ଏଟା କି କଥା? ଯୀଶୁଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମତେ ନେଲେ, ମାନେ କହିଲେ ତୋର ଏବିଲିଟି ନାହିଁ, ତୁ କରିପାରିବୁ ନାହିଁ ବୋଲିକରି କହିଲେ। ତାପରେ ପ୍ରାର୍ଥନା କଲି, ପ୍ରଭୁ ଏମାନେ ବହୁତ ହିନସ୍ତା କରିଦେଲେ, ପ୍ରଭୁ କଣ କରିବାର ଅଛି ଏବେ? ତାପରେ ଯୋଉ ଲୋକ ଡିଟିପି କାମ କରୁଥିଲା ତା ପାଖକୁ ଗଲି, ଆଉ କହିଲି ଭାଇ ଏମିତି ଏମିତି। ସେ କହିଲା ଭାଇ 15 ଦିନରେ ବାହାର କରିବା ବୋଲି କହିଲା। 15 ଦିନ ସିଏ ଶୋଇ ନାହିଁ, ମୁଁ ବି ଶୋଇ ନାହିଁ। 15 days ଦିନ ରାତି ସିଏ ବି ଶୋଇ ନାହିଁ, ମୁଁ ବି ଶୋଇ ନାହିଁ। ସେଇ ଡିଟିପି ସେଣ୍ଟରରେ ଗୋଟେ ବିଛଣା ଥାଏ, ମୁଁ ଶୋଇଲେ ସେ ଡିଟିପି କରେ, ସେ ଶୋଇଲେ ମୁଁ ପ୍ରୁଫ ଦେଖେ। ହେଲା, ସେଇଠୁ ବାହାରିନୁ। ଜାନୁଆରୀ 1 ତାରିଖ ଦିନ ପୁରା କପିଟା ରେଡି କରି ତାଙ୍କ ଡେସ୍କରେ ରଖିଦେଲି। ଏଇଟା ଆଙ୍କଲ ହେଇଗଲା, ହେଇଗଲା, ହେଇଗଲା। ଆଜି ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଯଦି ମୁଁ କରିନଥାନ୍ତି, ଯୀଶୁଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଏ ବି କରିପାରିନଥାନ୍ତା। କାରଣ ସେଟା ଏତେ ଅସଜଡ଼ା ଥିଲା, ଏତେ ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଥିଲା। ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ମୋର ପ୍ରିୟମାନେ, ଯେତେବେଳେ ଲୋକମାନେ ଆମକୁ ଡିସ୍କରେଜ କରନ୍ତି, ସେଇଟା ଆମକୁ କରେଜ ଦେବା ଦରକାର। ବେଳେ ବେଳେ ସ୍ୱାମୀ ମାନେ କୁହନ୍ତି, ତୋ ଦେଇ କଣ ହବ ଲୋ? ଆପଣ କହିବେ ମୋ ଦେହ ଏକା ହବ। ଆପଣ କରିକି ଦେଖାଇ ପାରିବେ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ବେଳେ ବେଳେ ଲୋକମାନେ କୁହନ୍ତି ତୁମ ଦେଇ କଣ ହବ, ତୁମେ କଣ କରିପାରିବ? ବହୁତ ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୃଦୟ ସହିତ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆନୁଗତ୍ୟ ହେବା ଦରକାର। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ କହୁଥିଲି ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, କାଲିର ବିଷୟ କୁହନ୍ତୁ ନାହିଁ, ପୋଷ୍ଟପୋନ କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଡିନାଇ କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଡିଲେ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଆଗକୁ ବଢି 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 ଚାଲନ୍ତୁ, ଆଗକୁ ବଢନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବେ, ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କର ଯତ୍ନ ନେବେ, ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କ ସହିତ ପରମେଶ୍ୱର ହେବେ। ଯଦି ଦେଖିବେ ହିତୋପଦେଶ ତାର 22 ପର୍ବ 29 ପଦ ପଢିବେ।
ହିତୋପଦେଶ 22:29। ତୁମ୍ଭେ କି କୌଣସି ଲୋକକୁ ଆପଣା ବ୍ୟବସାୟରେ ତତ୍ପର ଦେଖୁଅଛ, ସେ ରାଜା ମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଠିଆ ହେବ, ସେ ନୀଚ ଲୋକଙ୍କ ଆଗରେ ଠିଆ ହେବ ନାହିଁ। କଣ ଲେଖାଯାଉଛି ଅଣ୍ଡରଲାଇନ କରିଥାନ୍ତୁ। ତୁମ୍ଭେ କି କୌଣସି ଲୋକକୁ ଆପଣା ବ୍ୟବସାୟରେ, ଆପଣାର କାମରେ, ଆପଣଙ୍କର କାମରେ ଆପଣ ଯୋଉ ଡିଲିଜେନ୍ସ ଦେଖୁଛନ୍ତି କୌଣସି ଲୋକଟାକୁ, ସେ ରାଜା ମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଠିଆ ହବ, ସେ ନୀଚ ଲୋକମାନଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଠିଆ ହବ। ଖାଲି କର୍ମରେ ତତ୍ପରତା ଦରକାର। ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ଯୋଉ ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଛନ୍ତି, ହୁଏତ ଆପଣ ସଣ୍ଡେ ସ୍କୁଲ ଟିଚର ହେଇପାରନ୍ତି, ଆପଣ ଚର୍ଚ୍ଚର ପାଷ୍ଟର ହେଇପାରନ୍ତି, ଆପଣ ଡିକନ ହେଇପାରନ୍ତି, ପ୍ରଚାରକ ହେଇପାରନ୍ତି, ପ୍ରେସପିଟର ହେଇପାରନ୍ତି, ଅର୍ଡିନାରୀ ବିଲିଭର ହେଇପାରନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ଯୋଉ କାମ ଦେଇଛନ୍ତି ସେ କାମରେ ଡିଲିଜେନ୍ସ ରହିବା ଦରକାର, ସେଇ କାମରେ ତତ୍ପରତା ରହିବା ଦରକାର। ଯାହା ବି କରିବେ ତତ୍ପରତା ସହିତ କରିବେ। ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ଉଚ୍ଚା ଜାଗାରେ ଠିଆ କରିବେ, ଠିଆ କରିବେ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଗୋଟେ କଥା, ଦୟାକରି ଶୁଣନ୍ତୁ। ଥରେ ଗୋଟେ ଅଡିଓ ମେସେଜ ରେକର୍ଡିଂ ହେବାର ଥିଲା, ମତେ ଲେଖାଇଲେ ସେଇଟା। ମତେ କହିଲେ ନିରଞ୍ଜନ ତୁମେ ସ୍କ୍ରିପ୍ଟଟା ଲେଖିବ। ମୁଁ ପୁରା ସ୍କ୍ରିପ୍ଟଟା ଲେଖିଲି। ସ୍କ୍ରିପ୍ଟ ଲେଖିଲି କାରଣ ସେ ଲେଖି ପାରିବେ ନାହିଁ, ମତେ କହିଲେ ଲେଖିବ। ମୁଁ ଗୋଟେ 15 ଦିନ ବସିକି ଗୋଟେ ଛୋଟ ବହିର ସ୍କ୍ରିପ୍ଟଟା ଲେଖିଲି। କହିଲା ପରେ କହିଲେ ନିରଞ୍ଜନ ଚାଲ ତୁମେ ଭଏସ ଦବ, ତାକୁ ରେକର୍ଡିଂ କରିବା। ରେକର୍ଡିଂ କରିବା ବୋଲାରୁ ମୁଁ ଗଲି ରେକର୍ଡିଂ କରିବା ପାଇଁ। ଗଲା ପରେ କଣ କହୁଛନ୍ତି, ନିରଞ୍ଜନ ତମର ଭଏସ ଠିକ ନାହିଁ, ତମର ଗଳା ଠିକ ନାହିଁ, ତମର ଭଏସ ଫାଟି ଯାଉଛି। ଫାଟି ଯାଉଛି? ଏ ଫଟା ଗଳାରେ ତ ହଜାର ହଜାର ଲୋକ ପ୍ରଚାର କରିଛି, ଶହ ଶହ ମଣ୍ଡଳୀକୁ ଯାଇଛି, ଏବେ ସେ କହୁଛି ତମର ଭଏସ ଠିକ ନାହିଁ, ତମର ଭଏସ ଟା ଫାଟି ଯାଉଛି। ତାପରେ ଜଣେ ପାନୁଆ ମଦୁଆକୁ ଡାକିକି ଆଣିଲେ ଭଏସ ଦେବା ପାଇଁ। ସେ ଭଲ ଭଏସରେ କହିଲା ମାତ୍ର ସେ ମୋର ଭଏସ କଣ, ଆଉ ସଦାପ୍ରଭୁ ଏହି କଥା କହନ୍ତି ଆମ୍ଭ ମାନଙ୍କର ବୋଲି ସେ କହୁଛି। ସେ ମତେ ସେଟା କହି ଜଣା ନାହିଁ, ମତେ ଯେମିତି କହିବାଟା ମତେ ଜଣା। ସେ ପୁରା କ୍ୟାନସେଲ କରି ରିଜେକ୍ଟ କରିଦେଲେ। ଯା ପ୍ରଥମ ରିଜେକ୍ସନ ଟା। ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ ଷ୍ଟୁଡିଓରେ ଗଲି ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ କାମ ପାଇଁ। ଗୋଟେ ବାଇବଲ ଓଡିଆ ବାଇବଲ ରେକର୍ଡିଂ ଥିଲା, ସେଠି ମତେ ଡାକିଥିଲେ। ସେଠି ଗଲାରୁ କହିଲେ ନାଇଁ ନିରଞ୍ଜନ ତୁମର ଭଏସ ଟା ଠିକ ନାହିଁ। ମୁଁ କହିଲି ଭଏସ ଟା ଠିକ ନାହିଁ, ସେଠି ଗଲା ଭଏସ ଠିକ ନାହିଁ, ଏଇଠି ଗଲା ଭଏସ ଠିକ ନାହିଁ। ମୁଁ କେତେ ଆଗ୍ରହରେ ପଳେଇଥିଲି, ମତେ ହୀନସ୍ତା କଲେ। ତାପରେ ଷ୍ଟୁଡିଓରୁ ବାହାରିବା ସମୟରେ, ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଷ୍ଟୁଡିଓରୁ ବାହାରିବା ସମୟରେ ସେ ଗୋଟେ ଛୋଟ ଜାଗା ଥିଲା, ସେଠି ଗଲି ଆଉ ଆଣ୍ଠେଇକି ପ୍ରାର୍ଥନା କଲି, ପ୍ରଭୁ ଏ ଷ୍ଟୁଡିଓରେ ଆହୁରି ନେକ୍ସଟ ଟାଇମ କେବେ ପାଦ ଦେବିନି। ଯଦି ତୁମେ ଚାହିଁବ ପ୍ରଭୁ ଆସିବି ଆହୁରି ଏଇ ଷ୍ଟୁଡିଓରେ ଆକା ରେକର୍ଡିଂ କରିବି ବୋଲି। ଯୋଉମାନେ କହୁଛନ୍ତି ତୁମର ଭଏସ ଠିକ ନାହିଁ ବୋଲିକିରି, ସେଇଠି ଆସିବି ରେକର୍ଡିଂ। ତୁମେ ଇଚ୍ଛା କଲେ ଆଣ୍ଠେଇଲି, ଟିକେ ଦୁଃଖ ଲାଗିଲା, କାନ୍ଦିଲି ଟିକେ ମନରେ, ପ୍ରାର୍ଥନା କଲି, ପଳେଇ ଆସିଲି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ସେଇ ଷ୍ଟୁଡିଓରୁ ମୋର ସବୁ ଅଡିଓ ମେସେଜ ରେକର୍ଡିଂ ହେଇକି ଆପଣ ମାନଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚୁଛି। ଯୋଉ ଦିନ ମୋର 15 ମିନିଟିଆ ରେକର୍ଡିଂ ରିଜେକ୍ଟ କରି ମତେ ପଠେଇଥିଲେ, ସେଇ ଷ୍ଟୁଡିଓରେ ସବୁ ରେକର୍ଡିଂ ଆସିଛି। ଆଜି ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଲୋକ ପାଖରେ ମୁଁ ପହଞ୍ଚି ପାରୁଛି। ତ ମୁଁ କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କଣ, ଲୋକମାନେ ଆପଣଙ୍କୁ ରିଜେକ୍ଟ କରିପାରନ୍ତି, ଆପଣଙ୍କର ଚେହେରାକୁ ରିଜେକ୍ଟ କରିପାରନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଟ୍ୟାଲେଣ୍ଟକୁ ରିଜେକ୍ଟ କରିପାରନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଅଭିଷେକକୁ ରିଜେକ୍ଟ କରିପାରନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଦକ୍ଷତାକୁ ରିଜେକ୍ଟ କରିପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆପଣ କହିବା ଦରକାର ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆନୁଗତ୍ୟ ହେଇଛି ବୋଲି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଥରେ ଗୋଟେ ଜାଗାରେ କଣ ହେଲା, ପୋଷ୍ଟର ବନେଇବା ଥିଲା ଗୋଟେ ମିଟିଂ ପାଇଁ। ସେ ଲୋକ ମତେ କହିଲା, ବ୍ରଦର ଟିକେ ଭଲ ଫଟୋ ପଠାନ୍ତୁ, ଭଲ ଫଟୋ ପଠାନ୍ତୁ ବୋଲାରୁ ମୋର ଫଟୋ ପଠେଇଲି। ସେ ଦେଖିଲା ଆହୁରି କହିଲା ନାଇଁ ନାଇଁ ଏଟା ନାଇଁ, ଆହୁରି ଭଲଟା ପଠାଅ। ଆହୁରି ଭଲ ବୋଲାରୁ ଆମ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର ଫଟୋ ପଠେଇଥିଲି। ତାଠୁ ଭଲ ଫଟୋ ଦୁନିଆରେ ଗୋଟେ ମିଳିବ କି ଆହୁରି? ମୁଁ ଭାବିଲି ଭଲ ଫଟୋ ବୋଲେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର ଫଟୋ ଆଗ ଭଲ ଫଟୋ, ଆହୁରି କାହାର ଫଟୋ ହେଇପାରିବ? ତ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର ଫଟୋ ପଠେଇଦେଲି। ସିଏ କହିଲା ଇଏ ବୋକାଟା, ଆଗ କିଛି ଜଣା ନାହିଁ ବୋଲିକିରି କଣ କଲା, ସେ ମୋର ମୁଣ୍ଡକୁ କାଟି ନେଇକରି ଆଉ ଗୋଟେ ଲୋକର ଦେହରେ ଯୋଡି ଦେଇଛି। କମ୍ପ୍ୟୁଟର ତ ସବୁ ହବ ନା। ସେ ଲୋକଟା ତଳେ ସୁଟ ପିନ୍ଧିଛି, ପୁରା ଭୟଙ୍କର ସୁଟ ଗୋଟେ ପିନ୍ଧିଛି, ମୋର ମୁଣ୍ଡଟା, ତାର ଦେହ ବଡ ମୁଣ୍ଡ ସାନ, ଦେଖିଲେ ଅଜବ ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଛି। ଲୋକ ଭାବୁଛନ୍ତି कैसा प्रचारक है, इसका मुंडी बड़ा है, मुंडी छोटा है, देह बहुत बड़ा ଅଛି। ମୁଁ ବି ଦେଖି ଘାବରା ହେଇଗଲି। ଯେତେବେଳେ ଗଲି ପ୍ରଚାର କରିବା ପାଇଁ କଲକାତାରେ, ମୁଁ ଦେଖି ମୁଁ ବି ଘାବରା, କାହାର ଫଟୋ ଏଇଟା, ମୁଣ୍ଡ ତ ମୋର, ଏ ଦେହ କାହାର, ଏମିତି ସୁଟ ତ ମୋର ବି ନାହିଁ। ତାର ପଚାରିଲି ବ୍ରଦର କଣ କଲ ତମେ? ନାଇଁ ନାଇଁ ଏଠି ଲୋକମାନଙ୍କୁ ପ୍ରଚାରକ ବୋଲେ ଟିକେ ସୁଟ ଫୁଟ ଲାଗା ଦରକାର, ସେଥିପାଇଁ ଟିକେ ସୁଟ ଥିବା ପ୍ରଚାରକ ଦରକାର ବୋଲିକି ତମ ମୁଣ୍ଡ ନେଇକି ତମକୁ ପଚାରି ନାହିଁ, ତମ ମୁଣ୍ଡ ନେଇକି ଆଉ ଜଣଙ୍କର ଗଣ୍ଡିରେ ଫିଟ୍ କରିଦେଇଛି। ପ୍ରିୟ ଭାଇ ପୁଣି ମାନେ, ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଲାଗିବ।
ଥରେ ଗୋଟେ ମିଟିଂ ରେ ମତେ ଡାକୁଛନ୍ତି, ଆଜ୍ଞା ପ୍ରଚାର କରିବାକୁ ଆସିବେ, ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଆସିବା ସମୟ ସୁଟ୍ ନେଇକି ଆସିବେ, 2 ହଳ ସୁଟ୍ ଆଣିଥିବେ ଆଜ୍ଞା। ମୁଁ କହିଲି ସୁଟ୍ କଣ ପାଇଁ? ନାଇଁ ନାଇଁ ଆପଣ ବକ୍ତା ନା, ଗୋଟେ ସୁଟ୍ ଦରକାର ଅଛି, ସୁଟ୍ ନଦେଲେ କେମିତି ହବ? ନେଇଥିଲି କିନ୍ତୁ ପିନ୍ଧି ନାହିଁ। ସେମାନେ ଯେମିତି ଚଣ୍ଡାଳ ବୁଦ୍ଧି, ମୋର ବି ସେମିତି ଟିକେ ବୁଦ୍ଧି ଅଛି। ମୁଁ ନେଇଥିଲି, ଥଣ୍ଡାରେ ଥରି ଥରି ପ୍ରଚାର କଲି, ସେ ସୁଟ୍ ୟୁଜ ବି କରିନି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ସୁଟ୍ ରେ ଅଭିଷେକ ଆସେ ନାହିଁ, ଡ୍ରେସ ରେ ଅଭିଷେକ ଆସେ ନାହିଁ, ରୁମାଲ ର ଅଭିଷେକ ଆସେ ନାହିଁ। ଅଭିଷେକ କୋଉଠି ଆସେ? ଆମର ଜୀବନରେ ଆସେ, ଆମର ପବିତ୍ରତାକୁ ଧରିକି ଆସେ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ, ଆଜି ବସିବା ସମୟରେ ଆପଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୃଦୟ ସହିତ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆନୁଗତ୍ୟ ହୁଅନ୍ତୁ। এইটা ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ସେବା କାର୍ଯ୍ୟ ମାନେ ହାର୍ଡ ୱାର୍କ। ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ କଠିନତା ଥାଏ, ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ ସମସ୍ୟା ଥାଏ। ଆପଣ ଯୋଉ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଜୀବନ କାଟୁଛନ୍ତି, ଆପଣ ଯୋଉ ପ୍ରାର୍ଥନା ଜୀବନ କାଟୁଛନ୍ତି, ଆପଣ ଯୋଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ବଢିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଏଇଠି କଷ୍ଟ ରହିଥିବ, ବିନା କଷ୍ଟରେ ନାଇଁ। କଷ୍ଟ ନାହିଁ, କଷ୍ଟ ବିନା ଖ୍ରୀଷ୍ଟ ମିଳନ୍ତି ନାହିଁ ବୋଲି କହିବେ ନାହିଁ। ବିନା କଷ୍ଟରେ ଖ୍ରୀଷ୍ଟ ମିଳନ୍ତି ନାହିଁ। ଆପଣ କଷ୍ଟରେ ହିଁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଲାଭ କରିବା। ଯୀଶୁ କହିଲେ କ୍ରୁଶ ବହନ କରି ମୋର ପଛରେ ଆସିବ। ଦୟାକରି ମସ୍ତ ଖୋଲିବେ ଆପଣ ମାନେ ଦ୍ୱିତୀୟ ତିମୋଥୀ 2 ପର୍ବ ତାର 3 ପଦ ଆଉ 6 ପଦ। ଦ୍ୱିତୀୟ ତିମୋଥୀ 2 ପର୍ବ 3 ପଦ ଆଉ 6 ପଦ। ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କର ଜଣେ ଉତ୍ତମ ଯୋଦ୍ଧା ପରି ମୋ ସହିତ କ୍ଲେଶ ସହ୍ୟ କର। କଣ ଉତ୍ତମ ଯୋଦ୍ଧା ପରି କ୍ଲେଶ ସହ୍ୟ କର। ଇଂଲିଶରେ ଲେଖା ଯାଉଛି ଏଣ୍ଡ୍ୟୁର ହାର୍ଡସିପ। ମାନେ ତମ ଲାଇଫ ରେ କଷ୍ଟ ସ୍ୱୀକାର କରିବା ପାଇଁ ପଡିବ, କଷ୍ଟ ଦେଇକି ଯିବା ପାଇଁ ପଡିବ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ବିନା କଷ୍ଟରେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଯାତ୍ରା ହେଇପାରେ ନାହିଁ, ବିନା କଷ୍ଟରେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଜର୍ଣ୍ଣି ନାହିଁ। এইটা ଆପଣ ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ। ଆଜିର ଯୋଉ ଶସ୍ତା ସୁସମାଚାର, ଶସ୍ତା ସେବା କାର୍ଯ୍ୟ, ଏ ମାଣ୍ଡଳୀର ଯୋଉ ଶସ୍ତା ସେବା କାର୍ଯ୍ୟ ଆସିଛି, ସାବଧାନ ଥାନ୍ତୁ। କଷ୍ଟ ରହିଥିବ, ନିରୁତ୍ସାହ ରହିଥିବ, ଅପମାନ ରହିଥିବ, ହେୟ ଜ୍ଞାନ ରହିଥିବ। ଇନ ସ୍ପାଇଟ ଅଫ ଦ୍ୟାଟ ଆମକୁ କଣ କରିବା ଅଛି? ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆନୁଗତ୍ୟ ହେବା ପାଇଁ ପଡିବ। କାଲିବଙ୍କ ବିଷୟରେ ଲେଖା ଯାଉଛି, ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆନୁଗତ୍ୟ ଥିଲେ। ଗୋଟେ କଥା ଅଛି, ଏ ମିନିଷ୍ଟ୍ରି that cost nothing accomplish nothing। ମୁଁ ପୁଣି ଥରେ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଏ ମିନିଷ୍ଟ୍ରି that costs nothing accomplish nothing। ଯୋଉ ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ ମୂଲ୍ୟ ଦେବା ପାଇଁ ପଡେ ନାହିଁ, ସେ ସେବା କାର୍ଯ୍ୟ କିଛି ଲାଭ କରିପାରେ ନାହିଁ। ଯଦି ଭଲ କରି କହିଲେ, ଯୋଉ ସେବା କାର୍ଯ୍ୟର ମୂଲ୍ୟ ଦେବା ପାଇଁ ପଡେ ନାହିଁ, ସେ ସେବା କାର୍ଯ୍ୟର କିଛି ମୂଲ୍ୟ ବି ନାହିଁ। ତ ପ୍ରଭୁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ, ମତେ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ମୋର କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବାରେ ଆମେ ଯୋଉ ପରିଶ୍ରମ କରୁଛୁ, ଆପଣ ମାନେ ଯୋଉ ଅକ୍ଲାନ୍ତ ପରିଶ୍ରମ କରୁଛନ୍ତି, ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି, ନେହୁରା ହେଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ମୁଖ ଅନ୍ୱେଷଣ କରୁଛନ୍ତି, ଫାଷ୍ଟିଂ କରୁଛନ୍ତି, ଦିବାରାତ୍ର ବାଇବଲ ପଢୁଛନ୍ତି, ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ, ୟାର ମୂଲ୍ୟ ଗୋଟେ ଆଗକୁ ପାଇବା ପାଇଁ ଆପଣ ଯାଉଛନ୍ତି। ଗୋଟେ ସୁନ୍ଦର କଥା ଲେଖା ଯାଉଛି, ପ୍ରଥମ କରନ୍ତୀୟ 15 ପର୍ବ ତାର 58 ପଦ। ଅତଏବ ହେ ମୋର ପ୍ରିୟ ଭାଇମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବାରେ ତୁମ୍ଭମାନଙ୍କ ପରିଶ୍ରମ ନିଷ୍ଫଳ ନୁହେଁ, ଏହା ଜାଣି ପ୍ରଭୁଙ୍କ କାର୍ଯ୍ୟରେ ସୁସ୍ଥିର ଓ ଅଟଳ ରହି ସର୍ବଦା ଅଧିକରୁ ଅଧିକତର ଯତ୍ନବାନ ହୁଅ। ହଁ, ଲେଖା ଯାଉଛି କଣ? ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବାରେ ତୁମର ପରିଶ୍ରମ ନିଷ୍ଫଳ ନୁହେଁ। ଆପଣ ଯୋଉ ସେବା କରିଛନ୍ତି, ତା ନିଷ୍ଫଳ ସେବା କାର୍ଯ୍ୟ ନୁହେଁ। ଗୋଟେ ହାଲକା ଲୋକ, ଗୋଟେ ମାମୁଲି ଲୋକ ତୁଚ୍ଛ କରିକି, ହେୟ ଜ୍ଞାନ କରିକି ମୋର ମିନିଷ୍ଟ୍ରିକୁ ସ୍ପଏଲ କରିପାରିବ ନାହିଁ, ମୋର କଲିଂକୁ ସ୍ପଏଲ କରିପାରିବ ନାହିଁ, ମୋର କମିଟମେଣ୍ଟକୁ ସ୍ପଏଲ କରିପାରିବ ନାହିଁ। ଆପଣ ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାମୀଙ୍କ ହାତରେ ଆପଣଙ୍କର ଆତ୍ମିକ ଜୀବନକୁ ସ୍ପଏଲ କରିବାର ଅଧିକାର ନାହିଁ। ଆପଣଙ୍କ ବିଶ୍ୱାସୀ ହାତରେ, ଆପଣଙ୍କ ନେତା ମାନଙ୍କ ହାତରେ ଆପଣଙ୍କ ସ୍ପିରିଟ କୁ ସ୍ପଏଲ କରିବାର ଅଧିକାର ନାହିଁ। ପ୍ରିୟ ମାନେ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବାରେ ଆମର ପରିଶ୍ରମ କେବେ ବି ନିଷ୍ଫଳ ହବ ନାହିଁ, କେବେ ବି ନିଷ୍ଫଳ ହବନି, ନିଷ୍ଫଳ ନୁହେଁ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ପ୍ରଭୁ ମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ, ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ମୋର ଭଏସ ଟା ଏମିତି ଏକା, କାହିଁକି ଏମିତି ମୋର ଭଏସ ହେଲା ଟିକେ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ। କାରଣ ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରେ ମାଇକ୍ରୋଫୋନ ନଥାଏ, ସାଉଣ୍ଡ ସିଷ୍ଟମ ନଥାଏ, ସେଠି 500,000 ଲୋକ ବସିଥାନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରଚାର କରିବା ପାଇଁ ପଡେ ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା। ଏ ଗଳା ଚିତ୍କାର କରି କରିକିରି ମୋର ଗଳା ସେମିତି ହେଇଯାଇଛି। ଯଦି ଭୁଲରେ ସୁଦ୍ଧା ଜଙ୍ଗଲରେ ବାଘ ଦୁସିଲା, ମୁଁ ଗୋଟେ ଚିତ୍କାର କରିବି, ଡେଇଁକି ପଳେଇବ ସେ ଡରି। ମୋର ଭଏସରେ ସେତିକି ପାୱାର ଅଛି, ପୁରା ଫାଟିଛି, ସେ ଫାଟିଥିବା ଗୋଟେ ମାଇକ୍ରୋଫୋନ ଭଳିଆ ମୋର ଭଏସ ଟା।
किंतु मोर प्रिय माने परमेश्वर वॉइस देखते ना, परमेश्वर अंतकरण देखते। आज आपन को कहबा पई चाहे हुए तो आपन देखिबा बे सुंदर नुहंती, भलो गाई पारंती नै, भलो गला नै, किंतु आपन कमिटमेंट केमती अछि प्रभु सा देखंती, प्रभु आपन को व्यवहार करिवे, हुए तो के निरुत्साहित करि पारे। रिवाइवल फाउंडेशन रे बसी पकाउची, ये सीधा स्वर्ग का चलेबो। मोर प्रिय भाई बोली माने अनेक थर कहबे कोन तू सब काम दाम छाड़ी बसी ताउछु, तते किछि काम नाही, तते एडा नाही, तू कोन लो सब बेले जते बेले देखले हेठी बसता होछु। आउ कोडी बसता, टीवी पाखरे बसतांते, कोन करतांते, खाली रोसई करी खाइबा डाका। देखिबे लोक मान को 8 प्रकार तरकारी कले का गलारे जीव पड़े, 8 प्रकार तरकारी सकाळे कुआडे जीव, डस्टबिन रे जीव। प्रिय भाई बहन माने पेट को कौन बोली कहती, पेटर अन्य नाम होची डस्टबिन। राति रे जहा पकाइबे सकाळे सेटा गोइंग, रुहंती नाही सेटा जानती। आपण माछ खांतु, मांस खांतु, बिरयानी खांतु, जा खांतु, सकाळे जीवा को पड़िबो। जदी जीव नाही डॉक्टर पाखु जीवा पे पड़िबो। सेते आपण वरीड होंतु नहीं। प्रिय भाई बहन माने जदी सकाळे गला नाही डॉक्टर पाखु जीवे, तापर औषध आनी के खाइबे, खाइला परे जा असुविधा हो सेटा हम कहबे ना। प्रिय भाई बहन माने मन कहबार उद्देश्य आपण मन को कहलो जे हमर लाइफ रे हम मन रखितिबा दरकार जे प्रभु आम पई श्रेष्ठ अटंती, सर्वश्रेष्ठ अटंती, सर्वाग्रे अटंती। आ से कोन कहउछंती ए स्थान रे काले जे मु पछकू हटिले नाही। तो संपूर्ण अनुगत्य हबार शेष विषय कहि समाप्त करबा पई चाहे जे मोर संपूर्ण स्पिरिट सहित मु प्रभु को ग्लोरीफाई करिबी, मोर संपूर्ण आत्मा सहित मु प्रभु को गौरवान्वित करिबे। एटा पंचम विषय, संपूर्ण अनुगत्य हबार एटा पंचम विषय अटे। कोन? ग्लोरीफाई द लॉर्ड विथ ऑल योर स्पिरिट। संपूर्ण स्पिरिट सहित प्रभु को गौरवान्वित करंतु। मोर उद्देश्य प्रभु को गौरवान्वित करबार हेबा दरकार। प्रिय भाई बहन माने दुईटी लक्ष्य नहीं, गोटे प्रभु को सेवा करि हेबो नहीं। मु पुनी थरे कहिबा पई चाहे दुईटी लक्ष्य नहीं, गोटे प्रभु को सेवा करि हेबो नहीं। दुईटा विजन नहीं, गोटे प्रभु को सेवा करि हेबो नहीं। प्रभु मान को सहायता करंतु, प्रभु मान को दया करंतु। बाइबल सारा देखिबे प्रभु यीशु ख्रीष्ट पिता को गौरवान्वित करबा आसिले, पवित्र आत्मा यीशु को गौरवान्वित करि आसिले, यीशु पिता को गौरवान्वित करबा पई चाहंती। तो हमर मिनिस्ट्री मध्य लोक को संतुष्ट करबा पई न हो, प्रभु को संतुष्ट करबा पई हो। या मध्य रे अनेक ताड़ना आसीबो, अनेक निंदा आसीबो, अनेक बचसा आसीबो, अनेक समालोचना आसीबो। ता भितरे मते आ आपन को प्रभु रे सुस्थिर होई के जीवा पई पड़िबो। प्रिय भाई बहनी माने प्रभु हम प्रत्येक को अनुग्रह करंतु, प्रत्येक को प्रभु दया करंतु। आज रे वाक्य सुनिबा समय आमे संपूर्ण हृदय सहित प्रभुंकर अनुगत्य हेबा पई आज आमे सिद्धांत नेबा। आज आमे सिद्धांत नेबा। जो देखिबे खोलंतु मो सहित जियोसुआ 14 पर्व, पुनी तरे फेरी जिबा सेठी की जियोसुआ 14 पर्व समस्ते खोलंतु। खोलिला परे केतरा कथा कहिबी आ समाप्त करिबा पई चाहे। से कौन बोली कहउछंती 14 पर्व रे त 11 पद मु पढुछि। तथापि मूसा जो दिन मते पठाइथिले सेई दिन मु जेपरि बलवान थिली सेपरि आजि अछि। आ युद्ध करिबाकू ओ बाहरे भितरे जीवा आसीबा पई से समय मोर जेपरि बल थिला सेपरि एबे मध्य मोर बल अछि। एतु से दिन एई जो पर्वत विषय रे सदा प्रभु कहिथिले ताहा मते दियो। हालेलुया। कौन बोली कहउछंती कालेब कौन कहउछंती जो पर्वत रे असुर माने वास करंती, जो पर्वत को दखल करबा कष्ट करो, जो पर्वत को प्रवेश करबा कष्ट करो, सेई पर्वत मते दियो। नले कालेब कौन बोली कहबा कथा, रे बाबू माने सुनो, तुमे माने दुग्ध मधु प्रवाहित देश को आसवा पे योग्य भी नथिलो, मोर दया रे तुमे आसीचो, सेते मते प्रथम रे भलो जगाटा दबो, समतल जगह जोटी जल थिबो, चाष भलो करिहेबो, सेई जगह मते देबो, बलगाटा तुमे माने नेबो। कारण तुमर पूर्व पुरुष माने आसीबा पे मना करूतिले, मोर द्वारा तुमे आसीचो, भलोटा मते दियो बोली कहबा कथा।
किंतु कालेब कौन कहउछंती तुमे जोटा नेबा कथा नियो से असुर माने बास करता पर्वत मते दियो। तार माने कौन प्रिय माने जा इम्पॉसिबल जा कष्ट करो जा असाध्य जा दुसाध्य जा साधारण मनुष्य हासिल कर पारिबो नै आपण सेटा पई एम रखंतु आ संपूर्ण हृदय प्रभु अनुगत्य होंतु प्रभु समस्त इम्पॉसिबल विषय को आपण के लाइफ रे पॉसिबल करिवे। मु कहिबा पई चाहे आपण आ प्रभु दुई जन मिसी एमिति किछि करि पारिबे नै बोली नै सब करि पारिबे। यू एंड योर गॉड आपण पारिबे नै प्रभु करिवे नै आपण जदि प्रभु को संग ठिया हेबे प्रभु महत महत कार्य करिवे। कहा जाउछि मोहर शक्तिदाता को सहायता रे मु समस्त करि पारे इम्पॉसिबल किछि नै। प्रिय भाई भौणी माने प्रभु मान को अनुग्रह करंतु आउ काले सेटा को ही हासिल कले। देखिबे आपण 12 पद ए तो से दिन एई जो पर्वत विषय रे सदा प्रभु कहितिले ता मते दियो कारण अनाक्य माने सेठारे थांती और नगर जाक बृहत और प्राचीर बेष्टित या तुम्बे से दिन शुणिथिल होई पारे सदा प्रभु मोहर संगरे हेबे पुनी मु सदा प्रभु के वाक्य अनुसार से मान को तोड़ी देबी। मोर प्रिय भाई भौणी माने एबे आमर भारत रे जो अंधकार शक्ति कार्य करुची विभिन्न ग्राम रे विभिन्न शहर रे विभिन्न ऑफिस रे विभिन्न अनुष्ठान रे आमे संपूर्ण भाव रे जदि प्रभु को अनुगत्य हेबु आमे से मान को से स्थान रो तोड़ी देबु मोर प्रिय माने आ प्रभु को पाइता हासिल करि पारि इम्पॉसिबल किछि नै इम्पॉसिबल किछि नै। मु खाली खोजुची लोक मान को कमिटमेंट थिबा 10 लोक मिल जानतु इंडिया रे केवल 10 जन मिल जानतु इंडिया को थरोहर न कले कहिबे कारण प्रभु तो सांगरे ऑलरेडी अछंती। प्रभु जदि सांगरे अछंती मोर प्रिय माने दुनिया रे को ताकत ठिया ही परिबो के ठिया ही परिबो। मु आपण मान कहिबा पई चाहे प्रार्थना करंतु आगामी समय रे आपण माने बलिष्ठ होई पारंतु निर्भीक भाई भौणी माने बाहरंतु। एबे शैतान कोन करूची हम समस्त को निरुत्साहित करिबा पई डिस्करेज करिबा पई हतोत्साह करिबा पई अनेक को व्यवहार करूची आपण सेटा बुझिबा पे चेष्टा करू। काली कि जदि मु निरुत्साहित होई प्रचार करिबि नै मोर किछि क्षति हबो नै किंतु असंख्य लोक विनष्ट होई जिवे। मोर कहबा उद्देश्य सेटा प्रभु आउरी कहार दे करि पारंती किंतु मु सेठरु अंश हरै बसिबि। मु आपण मान कहिबा पई चाहे मोला माछी कोन करे पानी सहित भासी जाए जियंता माछ कोन करे पानी को चिरी के ऊपर को उठे सेटा का मोला माछ और जियंता माछ भितर फरक। जदि आपण जगत स्रोत रे भासी जाउचंती आपण मोला माछ अटंती जदि आपण से पानी को चिरिकी से कष्ट को चिरिकी से भेदिकी जदि आपण आगो को बाहरी पारुछंती आपण जीवंता माछ अछंती। मोर प्रिय माने दुनिया रे को ताकत नाही प्रभु को लोक मान को अटकाइबा पई केही अटकाई पारिबो नै। प्रिय भाई बहन माने प्रभु जी आमान को अनुग्रह करन से पे हुए तो तार बापा मा तार ना कालेब देइतिले ये दिने कोन हो डेयरिंग हबो ए फेथफुल हबो। डॉग माने कोन थांती मास्टर प्रति फेथफुल थांती और डेयरिंग थांती। गोटे कुकुर चोर मान को घरे पसबा पई दिए नै गोटे कुकुर अन्य मान अविश्वस्त होई पारंती। मते माने आगो कोन थिला घरे कुकुर पसिबो बोली लोक जगुथिले एबे लोक माने पसिबो बोली कुकुर को जगाउछंती सत ना। आगो कुकुर पसि आसे बोली लोक जगुथिले एबे लोक पसि आसे बोली कुकुर माने मनुष्य ठार विश्वस्त कुकुर होई जाईची। तो सेई कुकुर किए कालेब प्रभु मान को अनुग्रह करतो कालेब बोलिया गोटे जदि कार ना कालेब खराब भाबिबे नै एबे मु दुख करची मोर ना काहे कालेब हला नै बोली जदि मोर ना जदि निरंजन होई कालेब ही थांता आउरी मु बहुत खुशी कारण कालेब रो कैरेक्टर देखिबा समय तार फेथफुलनेस देखिबा समय तार डेडिकेशन देखिबा समय तार कमिटमेंट देखिबा समय एई बयस रे 85 इयर्स सुधा प्रभु को सेवा पई बयस रो तारतम्यता किछि नै किछि बयस नै आपण आसी पारिबे। प्रिय भाई बहन माने प्रभु मान को अनुग्रह करंतु सहाय्य करंतु दया करंतु आगामी समय रे प्रभु रे रहिबा पई मु खाली कहिबा पई चाहे हमरो फेथ प्रभु को ग्लोरीफाई करिबा पई थिबा दरकार। हमर लव ता प्रभु को पई ग्लोरीफाई करिबा पई थिबा कथा। हमर सर्विस ता प्रभु को ग्लोरीफाई करिबा पई थिबा दरकार। हमर ओबीडियंस ता प्रभु को ग्लोरीफाई करिबा दरकार। कालेबन को कथा देखिबे आपण माने तार जो फेथ थिला
प्रभु को गौरवान्वित करबा तार जो लव थिला प्रभु को पाए प्रभु को गौरवान्वित करबा पाए तार जो सर्विस था थिला प्रभु को गौरवान्वित करबा पाए तार जो ओबीडियंस था थिला प्रभु को गौरवान्वित करबा पाए प्रभु आमान को सहायता करंतु प्रिय भाई बहन माने काले पहुंची गटे ट्रस्टेड डॉग प्रभु को पर ट्रस्ट करबा लोक से प्रभु आमान को सहायता करंतु आज मु आपण मन को जो वाक्य देली तार माने होचे आज मु आपण मन को समक जा रखिली जे काले संपूर्ण हृदय रे प्रभु को अनुगत थिले तार अर्थ होचे एटा प्रभु आपण मान को बुझिबा पय सहायता करंतु पुनी हम समस्त को अनुग्रह करंतु आगामी समय आसुतिबा समस्त प्रतिबाधा समस्त ताड़ना समस्त निंदा समस्त अपमान घरे समस्या बाहर समस्या कार्यक्षेत्र समस्या अनेक विषय को आम एड़े देके जेपरि प्रभु को अनुगत्य होई परिबु प्रभु आमान को सहायता करंतु आसंत चक्षु बंद करबा प्रार्थना करबा पय जिबा आज प्रभु चाहती कालेबंक परी गोटे असाध्य भारत मध्य असाध्य समाज मध्य एबे भावुच सब सरीगला किछि हेई पारिबो नाई भारत प्रभु आमको देइछंती ए ग्राम गुड़ी को प्रभु आमको देइछंती शहर गुड़ी को आमको देइछंती मिनिस्ट्री आमको देइछंती और प्रिय माने अनेक हुए तो हटी जाई पारंती निरुत्साह करि पारंती किंतु आपण मु जदि संपूर्ण अनुगत्य हेबा आमे आगो को बढ़ी परिबा प्रिय भाई बहन माने रिवाइवल फाउंडेशन रो सारांश जदि आपण बुझिबा पे चेष्टा करबे बुझी परिबे ए लॉकडाउन पीरियड रे ए प्रकार भाई भौणी माने में एकत्र हेलु जेमन आम पाए पछरे प्रार्थना करूथिबे आमे मिलित भाबरे सेवा कार्य को त्वरान्वित करि परिबा आमे साहाय्य रस्त बढ़ाई परिबा अपहंच स्थान मान को सेवा कार्य करि परिबा आमे केही कहारी को जानि नथिलु कि आज ख्रिस्तीय परिवार भाव आसीचु आमे परस्पर पे प्रार्थना करछु परस्पर को तोली धरुछु आ शैतान चेष्टा करिवो ए सब विषय को दुर्बल करिबा पाए कारण एटा रिवाइवल फाउंडेशन चर्च नुहे रिवाइवल फाउंडेशन अनुष्ठान नुहे गोटे ले पीपल मूवमेंट अटे आपण मान को द्वारा मूव होउतिबा गोटे सेवा कार्य अटे आपण मान को प्रार्थना आपण मान को साहाय्य हस्त आपण मान को इनकरेजमेंट आपण मान को सहयोगिता आपण को मनोयोगिता ओ मोर प्रिय भाई बहनी माने आगामी समय रे आमे भारत को प्रभु को पाई लाभ करि परिबा निरुत्साहित हुंतु नै स्वास्थ्य को नै निरुत्साहित हुंतु नै अपमान को नहीं निरुत्साहित हुंतु नै घरे जंजाल रे भासी जांतु नै शैतान चाहिबो आपण को घरे समस्या बांधी रखिबा पई स्वास्थ्यगत समस्या रे आर्थिक समस्या रे जेपरि कि आपण सेवा कार्य ओहरी जिबे किंतु अन्य माने कहउछंती आमे ता दाखल करि परिबा नै आमे ताको हसल करि परिबा नै आमे एंट्री करि परिबा नै किंतु कालेब कहउछंती आमे एई बल रे जाई परिबा कारण प्रभु प्रॉमिस करिछंती माने से प्रॉमिस कीपिंग गॉड से प्रतिज्ञा रक्षाकारी परमेश्वर से हमको ता हासिल करिबा पे सहाय्य करिबे दिन आसीबो मोर प्रिय माने भारतर प्रत्येक घरे प्रभु यीशुकर नाम जानिथिबे प्रभु को आराधना करिबा लोक थिबे कारण सत्यता को कहीं लुचाई पारे नहीं सत्यता को कहीं दबाई पारे नहीं सत्यता को कहीं अग्राह्य करि पारे नहीं आम पाखरे से सत्यता अछि आसु कालेबकर तुल्य तो संकल्प नबा प्रभु आज ठारू मो प्रभु संपूर्ण अनुगत्य कालेब केवल निजे कहू नांती कालेब विषय लोक माने कहू नांती सदा प्रभु भी कहउछंती आम्भर दास कालेब आम्भर सेवक कालेब संपूर्ण हृदय रे आम्भर अनुगत्य होई अछि आज प्रभु आपण ठारू मध्य से साक्ष्य देबा पई चाह